अस्सलाम वालेकुम नाज़रीन, बेतमादी रिथ के हवाले से स्पेशल ट्रांसमिशन में भलीकार मां तव्हांजी मेज़बान सबीन मेमण। नाज़रीन, बेतमादी ते स्पीकर जी रूलिंग ते सुप्रीम कोर्ट पारां पाण मुरादो वरतल नोटिस केस जी ॿुधणी सुभाणे ताईं मुलतवी कई वई आहे। सुप्रीम कोर्ट पारां या ॿुधणी सुभाणे 12 बजे ताईं मुलतवी कई वई आहे। मुल्क में आईनी बहरान वारी सूरत हाल आहे। हुकूमत स्टेप बाय स्टेप अॻियां वधंदे नज़र अचे थी। इमरान ख़ान पारां निगरान वज़ीर आज़म जे लाइ नालो जेको तजवीज़ कयो वियो आहे, जस्टिस रिटायर्ड गुलज़ार अहमद जो नालो तजवीज़ कयो वियो आहे इमरान ख़ान पारां। जॾहिं त जेकॾहिं इमरान ख़ान जी अॼोकी ॻाल्हि ॿोल जे हवाले सां गुफ़्तगू कजे त इमरान ख़ान जो चवणु हो त अपोज़िशन NRO जी कोशिशूं करे रही आहे। ही सभु ज़मानत ते आहिनि। हिन जी कोशिशि आहे त इक़्तिदार में अची नेब खे बिल्कुलु ख़तमु करे छॾनि त जीअं ही ॿीहर ॿाहिरि पैसो मोकिले सघनि। इमरान ख़ान जो चवणु आहे त हिननि जो मैच फिक्स आहे। ही चाहिनि था त फिक्स थियल माण्हू साम्हूं खणी अचनि। हिननि खे कोर्ट में वञण जी कहिड़ी ज़रूरत हुई? जेकॾहिं मूं इलेक्शन अनाउंस करे छॾियो त ही बि आम चूंडूं ई चाहिनि पिया। इन ते बि ॻाल्हाईंदासीं। इन खां अलावा शहबाज़ शरीफ़ जी स्टेटमेंट जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे त शहबाज़ शरीफ़ जो चवणु हो त सदर ऐं इमरान नियाज़ी आइन टोड़ियो आहे। इहो मुमकिन ई न आहे त आइन टोड़ींदड़नि जे ख़त जो जवाबु आइन जा पासदार ॾियनि। कंहिं बि हवाले सां इहो हिकिड़ो गैर आइनी अमल थींदो। शहबाज़ शरीफ़ जो चवणु हो त अदालतूं ॾिसो छा फ़ैसिलो कनि थियूं। उन खां पोइ हू मुशावरत सां पंहिंजी हिकमत अमली जोड़ींदा। जेकॾहिं इन ई हवाले सां बिलावल भुट्टो ज़रदारी जे ॻाल्हि ॿोल जे हवाले सां ॻाल्हायूं त बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु हो त अदलिया ऐं ॿियनि क़ुवतनि जे लाइ ही मौक़ियो आहे त हू पाण ते लॻल दाग़ धोइनि। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु हो त हिकु शख़्स जे हिकु माण्हू जी कूह खे रोकण जी अपील आहे। हिकिड़े माण्हू जी कूह खे हिन वक़्तु रोकण जी ज़रूरत आहे। अगरि असेंबली मौजूद ई न आहे, बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु हो, त पोइ पार्लियामानी कमेटी किथां आई? सदर छा सोचे करे ही ख़त लिखियो आहे? बिलावल भुट्टो ज़रदारी सवाल कयो त छा DG ISPR इन ॻाल्हि जी वज़ाहत कंदो त 197 मेंबरनि खे क़ौमी सलामती कमेटी में गद्दार करार ॾिनो वियो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु हो त इमरान ख़ान पंहिंजी बग़ावत खे जवाज़ ॾियण लाइ ॿारहंनि साज़िशनि जी वावेला करे रहियो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी वज़ारत ख़ारिजा ऐं दिफ़ा खां सवाल कयो त छा हू 7 खां 27 मार्च जे विच में जेका बि कम्युनिकेशन थी आहे, जेके बि साज़िशूं अगरि थियूं आहिनि त हुननि जा तफ़सील ज़ाहिर करे सघनि था। इन हवाले सां जेकॾहिं फवाद चौधरी जी स्टेटमेंट जे हवाले सां ॻाल्हि कजे त फवाद चौधरी चयो त नेशनल सिक्योरिटी मामलनि ते बिलावल भुट्टो ज़रदारी खे कंहिं अक़लमंद खां मशवरो वठणु घुरिजे। फवाद चौधरी जो चवणु हो त हू जेकॾहिं ख़ामोश आहिनि ऐं साज़िशनि खे या ख़त खे वधीक वाइखो नथा कनि त इन खे गनीमत सम्झो वञे। फवाद चौधरी जो इहो बि चवणु हो त सुप्रीम कोर्ट ते असरअंदाज़ थियण जी कोशिशि थी त हू एहतजाज कंदा। वाज़ेह त इन हवाले सां अॼु इमरान ख़ान पारां पिणु इहो वाज़े कयो वियो आहे त हू रेड ज़ोन जे ॿाहिरां पुरअमन एहतजाज कंदा। इन हवाले सां ट्रांसमिशन में असांखे जिन महिमाननि जॉइन कयो आहे हुनजो तारुफ़ कराईंदी हलां। पीपल्स पार्टी सां ताल्लुक़ रखंदड़ सीनियर सेनेटर ताज हैदर साहब असां सां गॾु आहिनि। ताज साहब वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। सीनियर तर्ज निगार खालिद जमील साहब असां सां गॾु आहिनि। खालिद जमील साहब आपको भी वेलकम। सीनियर तर्ज निगार जावेद लांगा साहब असां सां गॾु आहिनि। जावेद साहब तव्हांखे भलीकार, तव्हां असांखे ट्रांसमिशन में ज्वाइन कयो। ताज हैदर साहब, सबसे पहले मैं आपकी तरफ आऊंगी, आपका मौक़िफ़ लेना चाहूंगी। क्या कहेंगे ये सारा आईनी बहरान वाली सूरत हाल जो इस वक्त क्रिएट हुई है मुल्क में, और अदलिया से बड़ी उम्मीद की जा रही है चूंकि मामला कोर्ट में है, सुप्रीम कोर्ट ने कल तक इसकी जो समाअत है वो मुलतवी की है, मजीद इस पर बातचीत नहीं हो सकती, लेकिन इस वक्त जो सूरत हाल आईनी बहरान के हवाले से हुई है, क्या कहेंगे आप? सुप्रीम कोर्ट जो भी फैसला करे हमारी ताज साहब आपकी हैंड फ्री मसला करिए, उसमें आवाज शायद बहुत स्लो है, अगर आप हैंड फ्री उतार दें। हैंड फ्री में आवाज स्लो हो, अब देखिए। हाँ, अगर हैंड फ्री आप उतार दें तो शायद आवाज क्लियर आ सके आपकी। ये देखिए, मेरी तो गुजारिश बस एक है जी, आप जो भी हमें सजा दे सुप्रीम कोर्ट, जो भी बात हो, बस हमें गद्दार ना कहें। 50 साल से ज्यादा से हम मोचड़े खा रहे हैं, फांसियां, कोड़े, जेल इस मुल्क के लिए, अपने मुल्क के लिए, और फिर भी हम इस मुल्क के गद्दार हैं। और कौन लोग कह रहे हैं कि जिनकी आदत है झूठ बोलना, जिनकी आदत है आइन को तोड़ना, जिनकी आदत है कानून को तोड़ना, तो ये जो हमें गद्दार कह रहे हैं, तो इससे हमें तकलीफ है बस, क्योंकि बहुत मोचड़े खाए हमने अपने मुल्क के लिए। तो बस यही हमें कहना है, आगे जो भी होगा इंशाल्लाह। पहले भी पिछले 55 साल से अपने जद्दोजहद करते हैं, आइंदा भी जद्दोजहद करेंगे। हमारी तो आदत है जद्दोजहद करना। जो ठीक। भी है, जी सुप्रीम जी ताज कोर्ट साहब, कह रहा है कि आप हमारे जो भी आप काम करेंगे
ہمارے فیصلے کے تابع ہوگا وہ. اب یہ اپنے پتہ نہیں کیا کیا کیے جا رہے ہیں، کبھی وزیر اعظم بناتے ہیں، کبھی اور کچھ کرتے ہیں، کبھی اسمبلی توڑتے ہیں. سپریم کورٹ کہہ رہا ہے کہ بھئی انتظار کریں، ہم فیصلہ کر رہے ہیں. وہ انتظار کر رہے ہیں جو بھی فیصلہ. ٹھیک. خالد صاحب، انسرٹنٹی والی کنڈیشن ہے اس وقت جو صورتحال ہے، آئینی بحران میں گھرا ہوا ہے ملک، اور بڑا ڈیلے آپ نہیں سمجھ رہے کہ جس طرح کی صورتحال تھی تو سنڈے کو کورٹ لگ گئی، امید کی جا رہی تھی کہ جو رولنگ دی گئی ہے اسپیکر کی جانب سے اس پہ فوری طور پر کوئی فیصلہ آئے گا، لیکن اسٹیپ بائی اسٹیپ جتنا اس معاملے میں ڈیلے ہو رہا ہے، حکومت اسٹیپ بائی اسٹیپ ہمیں آگے بڑھتی ہوئی نظر آ رہی ہے. جی، ایک تو پہلے میں بالکل اقبال حیدر صاحب نے جیسے فرمایا، یہ ہمیں اصول طے کرنے ہوں گے، اور بڑی ہمیں خوشی ہوتی ہے جب ہم یہ دیکھتے ہیں کہ جب میثاق جمہوریت میں بہت ساری چیزیں طے ہو گئی تھیں، لیکن بدقسمتی سے پھر ہمارے سیاسی ماحول کے اندر وہ چیزیں آنا شروع ہو گئی ہیں جن کی بڑی بھاری قیمت ادا کی ہے ہمارے ملک نے بھی، ہماری پارلیمان نے بھی، ہماری سیاسی جماعتوں نے بھی. تو یہ جو چیزیں ہیں جہاں پہ فتوے دیے جاتے ہیں کہیں تکفیریت کے، کہیں حب الوطنی کے اور غداری کے، میرا خیال ہے ہمیں کچھ لائنز مقرر کرنی ہوں گی، اور اس میں تمام ہماری سیاسی قیادت کو، قومی قیادت کو، اور ہمارے ہر طبقے کو اس میں اپنا کردار ادا کرنا ہوگا. پہلی تو میں بالکل انڈورس کرتا ہوں اقبال حیدر صاحب کی جو جذبات ہیں، بالکل میرے بھی وہی ہیں. دوسرا معاملہ جو وہ اس وقت کانسٹیٹیوشنل کرائسس کا ہے، اس میں یقیناً یہ چیزیں آج بھی زیر بحث آئی جب فاروق نائک صاحب اپنے دلائل دے رہے تھے، اور اس میں بھی ان کی التجا یہی تھی کہ آج اس کے اوپر کوئی ڈیسیژن کیا جائے. وہ کل بھی انہوں نے ڈیسیژن کے لیے فوری طور کے اوپر انٹرم ڈیسیژن کے لیے ریکویسٹ کی تھی، تو کل یہ کہہ کہ اس کو ریجیکٹ کیا گیا کہ دوسرے فریق کو سنا ہی نہیں گیا تو کیسے ہم کر لیں، تو ہم کل اس پہ ٹائم دے دیتے ہیں، دوسرے فریق کو سن بھی لیں گے. تو آج بھی جب فاروق نائک صاحب نے یہ ریکویسٹ کی تھی، چیف جسٹس صاحب نے یہی کہا کہ آپ نے خود اتنا ٹائم لے لیا ہے تو اب دوسرا فریق بولے گا تو کچھ ہم بات کریں گے. تو اس کو ہم بھی چاہتے ہیں کہ جلدی حل ہو، کیونکہ اس کی پوری ساری قوم کی نظریں ہیں. پھر انہوں نے کچھ کانسٹیٹیوشنل کویسچنز بھی ریز کیے، رولز اینڈ پروسیجرز ہیں، اقبال حیدر صاحب مجھ سے زیادہ بہتر جانتے ہیں، تاج حیدر صاحب جی. ان کے حوالے سے بھی، سوری تاج حیدر صاحب، میں معذرت چاہتا ہوں. اور پھر انہوں نے جو آرٹیکل 69 کے حوالے سے بھی کویسچن ریز کیے. تو اب یہ ہے کہ تمام فریقین کو پھر انہوں نے آرٹیکل 5 اور آرٹیکل 5 کو پھر نیشنل سیکیورٹی کمیٹی کی جو میٹنگ ہے اس کے ساتھ جو اس کے تناظر میں لنک کر کے بات کی ہے. تو میرا خیال ہے کہ کل رضا ربانی صاحب بھی اور مخدوم صاحب بھی اور اٹارنی جنرل صاحب، امید ہے کہ کل یہ چیزیں ہوں گی، اور اس کے اوپر جو بھی ہو، ایسی میرا خیال ہے کہ حالت نہیں ہونی چاہیے ملک کے اندر، نہ سیاسی انارکی کی، نہ ہماری جو قومی یکجہتی ہے اس کے اوپر کوئی اثر نہیں آنا چاہیے. تمام ہماری جو قیادت ہے، چاہے سپریم کورٹ کے جج صاحبان ہیں، چاہے ہمارے قومی ادارے ہیں، چاہے ہماری جو سیاسی قیادتیں ہیں، یہ بڑا سینسٹیو اور میں زیادہ کانسٹیٹیوشنل آرگومنٹس اور اس کے اندر نہیں جانا چاہ رہا. وہ جو بھی فیصلہ ہوگا کورٹ کرے گی، لیکن ہمیں یہ ضرور کرنا چاہیے کم از کم کہ ہماری جو پولیٹیکل انوائرمنٹ کے اندر جو بیان بازی میں ہماری ہم شاید بہت آگے چلے گئے ہیں، اس پہ ہمیں ضرور یہ سوچنا ہوگا کہ ایک بار پھر میرا خیال ہے ہمیں ضرورت ہے اس سوچ کی جو محترمہ بے نظیر بھٹو شہید نے اپنائی تھی، اور جس کے نتیجے میں پھر تمام سیاسی قیادت نے بیٹھ کر بڑے اہم فیصلے کیے تھے، اور ان فیصلوں کو کوشش بھی کیا گیا نبھانے کی. کئی کوتاہیاں بھی ہوئی ہیں، نہیں نبھا، لیکن ہمیں کوتاہیوں کی طرف دیکھنے کی بجائے ہمیں یہ دیکھنا چاہیے کون سی چیزیں اچھی ہو گئی ہیں اور کون سی اچھی ہو سکتی ہیں. ان رویوں کی طرف اگر ہم پروموٹ کریں تو شاید یہ جو ایک ہجان زدہ کیفیت اور جو روز صبح شام ہم مختلف سائٹ سے آوازیں سنتے ہیں، ان کو میرا خیال ہے کنٹرول کرنے کی ضرورت ہے. اور اس میں جتنا بھی جلد ہو سکے میرا خیال ہے عدالت کو بھی زیادہ اس کو طویل نہیں کرنا چاہیے، اور جتنا جلد ہو سکے اس کے تمام اہم سیاسی، آئینی، قانونی اور قومی یکجہتی کے جو تمام عوامل ہیں ان کو سامنے رکھ کر اگر فیصلہ کیے تو میرا خیال زیادہ بہتر ہوگا. ٹھیک. جاوید صاحب، گفتگو تہاں بدھی، تہاں جو ان حوالے سے چھا ترجیح ہوندو ہن وقت ملک میں جو آئینی بحران واری صورتحال ہے، مسلسل ملک ان صورتحال میں گزری رہو ہے، ظاہر جیترو دیر ڈیلے ان معاملے میں تھیندو اوترا ان جا خطرناک نتیجا نکرن پیا. چھو ت اساں ॾिसूं पिया حکومت اسٹیپ بائی اسٹیپ ان کي جيئن جسٽيفائي ڪري اڳيان وڌي پئي. نگران وزير اعظم جي لاءِ جسٽس ريٽائرڊ گلزار احمد جو نالو حڪومت پاران جيڪو تجويز ڪيو ويو آهي، ڇا چوندو؟
जी जैसे जेके डेवलपमेंट्स आहिनि असांजा जेके लर्नेड पैनलिस्ट ज़बरदस्त नमूने सां हुनजी कई आहे इंटरप्रिटेशन पॉलिटिकल ऐं लीगल ॿई पासा। मां एज़ अ जर्नलिस्ट एज़ अ लेमैन जेका सूरत हाल ॾिसां पियो त इमरान खान जी जेका हुकूमत हुई हुन खां पोइ जेको पोस्ट डिसोल्यूशन जेको आहे गैर क़ानूनी जेको अमल थियो आहे उन खां पोइ हिकिड़ी अजीब क़िस्म जी जेका आहे त उहा हाले कई ऐं हुकूमत जेके ग़लतियुनि जा लेयर्स मथां लेयर्स तयारु कंदी थी वञे। हिकिड़ो गैर क़ानूनी कमु हुन खां पोइ असेंबली जी तहलील थियणु ॿियो गैर क़ानूनी कमु सदर तरफ़ां वज़ीर आज़म जी समरी जेका आहे उहा झटपट मंज़ूर करणु ऐं हुन खां पोइ लेटर लिखणु निगरान हुकूमत जा समूरा जेके क़दम आहिनि उहा हिकिड़ी अजीब क़िस्म जी मश्करी आहे। इमरानी आर्डर हुन मां ज़ाहिर थो थिए त हुननि जो जेको माइंड सेट अॻु में हो पोस्ट नो कॉन्फिडेंस उहो सॼो हले पियो ऐं सॼा क़दम ऐं जेतिरी देरि फ़ैसिले में थिए थी ओतिरी मुल्क में केओस ऐं अनार्की जी सूरत हाल पैदा थिए थी ऐं मुआशी जेका फाइनेंशियल सूरत हाल मुल्क जी उहा अॻे ई तमामु घणी वल्नरेबल हुई ऐं हुन खां पोइ जहिड़े प्रीटेक्स जे तहत जेको आहे सॼो ड्रामो रचायो वियो आहे हिकिड़े दुनिया जे जेको आहे सोल सुपर पावर खे हुन ते एनॉय कयो वियो आहे ऐं कंहिं हदि ताईं उहा हुनजी जेका आहे सा हुनखे तदलील थी आहे उहा ॾाढी ख़तरनाक सूरत हाल आहे त हुननि जा जेके आहिनि रिपरकशन्स उहे ईंदा पर हुन खां वधीक जो आहे मुल्क में जेको डिसऑर्डर आहे हुन सां तमामु वॾी एनार्की पैदा थी थिए ऐं हुन में जेको डिले आहे उहो अञा वधीक ख़तरनाक आहे। पाकिस्तान हिकिड़ी फेडरेशन आहे उहो फेडरेटिव यूनिट्स ते थी हले उते जेकॾहिं अहिड़े क़िस्म जा तजुर्बा थींदा रहंदा त सुभाणे को बि जेको आहे सूबो उथी का सूबाई असेंबली अलहदगी जो ऐलान करे छॾींदी त तव्हांजूं कोर्टूं तव्हांजा इदारा उनखे ॾिसंदा ई रहंदा त माना तव्हांजे मुल्क में जेको 73 जो आइन आहे उहो उन ते कंहिं क़िस्म जो अमल ई नथो थिए ऐं जेको नंढड़ो कानूनी ऐं कॉन्स्टिट्यूशनल मामिलो आहे जंहिंखे फेयरली थियणु घुरिजे ऐं कंहिं क़िस्म जो हुन में इंटरप्शन न हुअणु घुरिजे उन में तव्हां एॾो वॾो ड्रामो ऐं जेको आहे सस्पेंस क्रिएट था कयो त जेके सीरियस कट ते मामला आहिनि फेडरेशन में ईंदा उनखे तव्हांजो आइन तव्हांजो अदालतूं ऐं तव्हांजो पॉलिटिकल सिस्टम कीअं एड्रेस कंदो हिकिड़ी ख़तरनाक सूरत हाल पैदा थी आहे ऐं ज़ाहिर आहे जेके सियासी धुरियूं पालिक थियूं आहिनि सॼे प्रोसेस में जन धक खाधा आहिनि जन हिकिड़ी वॾी हिस्ट्री लेगेसी आहे हुननि जी जिदोजहद जी ऐं असांजी जेका लायक फ्रेटर्निटी आहे उहा बि ॾाढी कॉन्शियस आहे ऐं बार काउंसिल जो जेको रद्दमल आयो आहे उहो तमामु ज़बरदस्त क़िस्म जो आहे त जेका बि सिविल सोसाइटी आहे पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि उन्हनि मेच्योरिटी जो मुज़ाहिरो कयो आहे पर हिकिड़ो माण्हू जेको आहे उहो मुसलसल हिकिड़ो डैमेजिंग जेके क़दम थो खणे ऐं बज़ाहिर नाउमीद इन करे आहे जो इदारा हुन ते स्पॉन्टेनियसली कंहिं क़िस्म जो जेको रेस्पॉन्स नथा कनि ऐं बदकिस्मती सां कोर्ट जो जेको रिएक्शन आहे उहो तमामु घणो स्लो एंड डिसअपॉइंटिंग आहे। ठीक। ताज साहब, गुफ्तगू आपने सुनी। जावेद साहब का कहना था कि कोर्ट का जो रिस्पॉन्ड है वो बड़ा स्लो है और उसकी वजह से बड़ी डिसअपॉइंटेड हुई है। क्या कहेंगे, अदलिया और दूसरी कुव्वतों के लिए मौका है, ऐसा कहना है बिलावल भुट्टो जरदारी का। उनका कहना था कि अदलिया और दूसरी कुव्वतों के लिए मौका है कि वो अपने ऊपर लगे हुए जो दाग हैं वो धोएं, और जब असेंबली मौजूद ही नहीं है तो फिर पार्लियामानी कमेटी कहाँ से आई, कैसे आई। बिलावल भुट्टो जरदारी ने कहा। इस हवाले से आप क्या कहेंगे? जी इताज साहब, आपकी आवाज बिल्कुल नहीं आ रही। मैंने कहा कि जो वो तो बहुत ही मुस्बत, क्योंकि उन्होंने अज खुद नोटिस लिया इस तमाम मामले जी। यानी ये कि हम कोर्ट में नहीं गए, हमें कोर्ट जाने की जरूरत नहीं हुई। कोर्ट ने खुद इस बात को कहा कि ये एक बड़ी खतरनाक सूरत हाल है और पहले ही दिन उन्होंने ये ऑर्डर किए। हरचंद के फारूक नायक साहब ने कहा था कि आप अभी स्टे दे दें, लेकिन बहरहाल उन्होंने ये मुनासिब कि पहले ही दिन उन्होंने ऑर्डर दे दिए और ऑर्डर उनके बिल्कुल साफ थे। तो वो ऑर्डर ये था कि आप कोई भी कार्रवाई नहीं करेंगे जब तक कि हम इस कोर्ट का इस केस का फैसला नहीं करते। लेकिन ये कि अब कार्रवाई हो रही है और एक तरीके से तौहीन अदालत की जा रही है। अब बहरहाल ये ऐसा है ना, जैसे हम अपनी ज़बान में कहते हैं ना, गाड़ी घप्प में, कि वो गाड़ी जब फंस जाती है दलदल में, कीचड़ में, तो आप जितना उसमें एक्सेलरेटर देते हैं उतनी वो घुसती चली जाती है। तो ये जो कानून शिकनी की दलदल है, उसके अंदर आप एक गड़बड़ करते हैं, उसके बाद फिर आपको दूसरी तीसरी, आप इसके अंदर डूबते चले जाते हैं।
اور جس وقت بھی آپ رک جائیں تو اس وقت بہتر ہے، اللہ کا شکر ہے. لیکن یہ کہ یہ اس کو ختم کرنے کے لیے یہ روز ایک نئی، مطلب ہر گھنٹے 2 گھنٹے بعد ایک نئی قانون شکنی جو ہے یہ کر رہے ہیں. بہرحال کورٹ سن رہا ہے بات کو، اور جیسے کہ آج بھی کورٹ نے کہا کہ تمام فریقوں کو سننا ہوگا انہیں، کیونکہ بہت ساری اپلیکیشنز ہیں. تو بہرحال لیکن اگر کوئی اسٹے آرڈر کر دیتا کورٹ تو جی میرے خیال سے یہ سچویشن کے لیے کہیں زیادہ بہتر ہوتا کہ انہوں نے جس وقت 184(3) کے تحت ایک ایکشن لیا تھا اور یہ سو موٹو نوٹس لیا تھا، اس کے بعد سے جتنے بھی ایکشنز ہیں ان کو نل اینڈ وائڈ قرار دیا جائے اور کورٹ کے فیصلے کا انتظار کیا جائے. چیف جسٹس صاحب نے کہا تو ہے آج کہ ہماری کوشش بھی یہ ہے کہ جلد از جلد فیصلہ ہو. میرے خیال سے دیکھیے کس طرف جاتے ہیں، لیکن ہم ٹھیک. آئین کی، قانون کی پابندی کر رہے ہیں. تاج صاحب کیا کہیے گا، عمران خان کی گفتگو بھی آپ نے سنی ہوگی، آج ان کا بھی کہنا تھا کہ جب میں نے عام انتخابات کی اناؤنسمنٹ کر دی، اپوزیشن یہی چاہ رہی تھی کہ نئے انتخابات کی طرف جایا جائے، اس حکومت کو ختم ہونا چاہیے. اگر انہوں نے اپنی اسمبلیاں تحلیل کر دی اور نئے انتخابات کا انہوں نے اعلان بھی کر دیا، انہوں نے یہ کہا ہے کہ 3 مہینے کے اندر جو ہے الیکشنز ہونے چاہیے، تو پھر اپوزیشن کو کیا ضرورت تھی کورٹ میں جانے کی؟ اور یہی بات فواد چودھری نے بھی کہی ہے. کورٹ نے از خود نوٹس لیا ہے، لیکن اگر آئین کو توڑا جائے گا تو پھر یہ کہنا کہ جی الیکشن کرا لیں بعد میں، آئین کو توڑنے کے بعد اگر آئین کے توڑنے والوں کے خلاف کارروائی نہیں ہوگی تو بار بار آئین توڑے جائیں گے. اگر وہ ایک چھوٹے سے ہاؤس کے اندر انتخابات کے اندر گڑبڑ کر سکتے ہیں، ووٹنگ کے اندر گڑبڑ کر سکتے ہیں، تو پھر جنرل الیکشن کے اندر بھی بہت بڑی گڑبڑ کر سکتے ہیں. اور بڑی چیز یہ ہے کہ ہمیں جو الیکٹورل لاز انہوں نے پارلیمنٹ کے اندر پاس کرائے ہیں، الیکٹورل ریفارم بل جس میں انہوں نے EVM بھی ڈال دیا ہے اور وہ بیرون ملک پاکستانیوں کی بھی ووٹنگ، تو وہ کا مقصد صرف اور صرف دھاندلی ہے. تو ہمیں ان قوانین کو درست کرنا ہے جس کے بغیر ہم ایماندارانہ انتخابات ملک میں نہیں کرا سکتے. ٹھیک. خالد صاحب کیا کہیے گا، بلاول بھٹو زرداری نے کہا ہے کہ وزارت خارجہ یا وزارت دفاع جو ہے وہ 7 سے 27 مارچ تک کی جو رابطوں کے حوالے سے جو کمیونیکیشنز ہیں وہ سامنے لائے. اگر یہ سازش کی گئی ہے، کیونکہ حوالہ خط کا دیا گیا ہے، اگر یہ سازش ہے تو پھر اس کو کلیئر کیا جائے کہ 7 سے 27 مارچ کے جو بھی رابطے ہیں ان کو منظر عام پر لایا جائے. یہ یقیناً ایک اچھی بات ہے، یہ آنی چاہیے. پبلکلی بے شک نہ آئیں، جیسے اسلام آباد ہائی کورٹ نے پرائم منسٹر کو ایک آرڈر دے کر رات کو 8 بجے یہ کہا تھا کہ یہ آفیشیل سیکرٹ ایکٹ کی وائلیشن نہیں ہونی چاہیے. جب پرائم منسٹر نے یہ فیصلہ کیا تھا کہ وہ جرنلسٹوں سے اور قوم سے خطاب کرنے جا رہے ہیں پہلے دن، تو اس کے بعد میرا خیال ہے سب سے اپروپریٹ فورم جو تھا، اگرچہ اس میں کوئی تاخیر ہوئی تھی، لیکن نیشنل جو ہماری پارلیمانی قومی سلامتی کی کمیٹی ہے، اس میں میرا خیال ہے یہ گورنمنٹ لے کر بھی آئی تھی، اور وہاں پہ جو میری سمجھ میں ہے کہ اپوزیشن کو وہاں بائی کاٹ نہیں کرنا چاہیے تھا. آج چیف جسٹس صاحب نے بھی عدالت میں جب یہ بات ہو رہی تھی، اور فاروق نائک صاحب نے بھی کہا کہ اس پہ ڈیبیٹ نہیں کی گئی، اس پہ بات نہیں کی گئی، فلور کے اوپر صرف بس آرٹیکل 5 کا اور اس خط کا حوالہ دیا گیا اور پھر قومی سلامتی کا حوالہ دے کر یہ بات کر دی گئی اور رولنگ لے لی گئی. تو وہاں پر بھی چیف جسٹس صاحب نے بھی یہ سوال اٹھایا کہ جو پارلیمانی کمیٹی تھی قومی سلامتی کی، اس کا جب اجلاس بلایا گیا کہ وہاں پہ اس کی بریفنگ ان کیمرہ دی جائے گی اور ساری ڈیٹیل دی جائیں گی، تو پھر وہاں پہ کیا ہوا، وہاں کیوں نہیں گئے آپ لوگ؟ اس پہ ہمیں ضرور تمام پارٹیاں جو نہیں گئیں وہ ہمیں جواب دیں اس پر، یہ انہوں نے پوچھا ہے. تو اب دیکھتے ہیں کہ ان دنوں میں تو ہمارے ان قائدین نے جو میڈیا کے اوپر جو بات چیت ہوئی تھی، پریس ٹاک ہوئی تھی، تو اس میں کہا تھا کیونکہ یہ انکانسٹیٹیوشنل ہے کمیٹی، تو اس لیے ہم اس میں نہیں جاتے اور ہم اس کو نہیں مانتے. لیکن خالد صاحب انہوں نے کہا تھا کہ ہمیں انوائٹ بھی جسٹ، شہباز صاحب نے کہا تھا کہ ہمیں جسٹ ابھی انوائٹ کیا گیا ہے، ظاہر اتنا ٹائم. میں نے کہا نا کہ اس میں تاخیر ہو گئی تھی،
لیکن میرا خیال ہے پھر بھی جس نوعیت کی یہ معاملات کو اٹھایا جا رہا تھا، اچھالا جا رہا تھا، اور یہ جیسے کہا جا رہا تھا کہ عالمی سازش ہے بہت بڑی، تو کبھی کبھی ہمیں اگر کوئی دوسرا فریق بڑے ظرف کا مظاہرہ نہیں کر رہا تو ہمیں کر لینا چاہیے، لیکن دونوں فریقین نے اس میں انہوں نے تاخیر کی، ٹائم کم دیا، صرف وہ بھی اخباری میڈیا کے بیانات کی اور ٹویٹ کے اوپر چلتے رہے، انہوں نے بھی آگے سے انکار کر دیا، پھر بعد میں انہوں نے نوٹیفائی بھی کیا، ٹائم نہیں تھا اتنا، لیکن تمام قیادت پارلیمنٹ ہاؤس میں تھی، یہ تو یہ نہیں تھا کہ دوسرے شہروں میں تھے، اسی پارلیمنٹ ہاؤس میں تھی ساری قیادت اپوزیشن کی بھی. تو میرا خیال ہے کہ وہاں پر جہاں حکومت سے یہ آپ کہہ لیں کہ مس ہینڈلنگ کہہ لیں یا بے ترتیبی جہاں اور بے سے معاملات کے اندر ہوئی ہے، یہاں پر بھی وہ دیکھنے کو آئی ہے، لیکن یہاں پر یہ ہے کہ اپوزیشن کی جانب جو ذمہ داری کا مظاہرہ کرنا چاہیے تھا وہ بھی نہیں ہوا. لیکن ابھی اب پارلیمنٹ بھی نہیں رہا، کمیٹی بھی نہیں رہی، تو یہ اب میری رائے ہو سکتی ہے جو اس میں بہت سی خرابیاں بھی ہوں گی، شاید کوتاہیاں بھی ہوں، کمی بھی ہو، لیکن اب یہ سپریم کورٹ نے بھی یہ سوالات اٹھائے ہیں تو یقیناً وہاں پر بھی ان کے جوابات ان کے وکلا حضرات جو ہیں اپنی قیادتوں سے رہنمائی حاصل کریں گے اور وہ دیں گے، تو پھر کورٹ جو ہے وہ دیکھے گی کہ کیا چیزیں ویلڈ ہیں کیا نہیں ہیں. اس پہ ابھی ہماری طرف سے کچھ کہنا تو شاید قبل از وقت ہوگا، لیکن میرا خیال ہے کہ جو چیزیں پارلیمانی فلور کے اوپر ہونی چاہیے تھی وہ نہیں جی ہوئی، اس میں دونوں فریقین کے اوپر ذمہ داری عائد ہوتی ہے، تو جس کا خمیازہ جو ہے وہ پارلیمنٹ نے ابتدائی طور پہ ہم نے دیکھ لیا. میرا خیال ہے ابھی مزید جو ہے ہمیں اناؤں میں یا پروسیجرز میں پڑھنے کی بجائے ابھی بھی کوئی وقت ضائع نہیں ہوا، ابھی بھی مل بیٹھ کے کوئی ایسا حل نکالا جا سکتا ہے کہ جس کے نتیجے میں جو ہمارا پارلیمانی نظام ہے، جو ہماری جمہوریت ہے، اس کو نقصان نہیں ہونا چاہیے. جو ابھی صرف نیشنل اسمبلی کو ایک ڈیزالو کیا گیا، حکومت تحلیل ہوئی ہے، ابھی بہت کچھ ہونا ہے، بہت کچھ روکا جا سکتا ہے. تو میرا خیال ہے اس طرف اگر ساری قیادت ذمہ داری سے مظاہرہ کرے تو شاید اس سے ہم بچا جا سکتا ہے، اور ہماری خواہش اور دعا بھی ہے کہ پارلیمانی نظام کو، ہماری جمہوریت کو، ہمارے سیاسی اداروں کو کوئی ایسی چیز نہیں ہونی چاہیے مزید جس سے نقصان ہو، اور بلکہ اس میں سپریم کورٹ نے اچھا فیصلہ کر دیا، تمام قومی اداروں کو بھی ہدایت کی کوئی ایسا کام نہ کریں جو غیر آئینی ہو، اور یہ بھی انہوں نے قرار دے دیا کہ جو بھی سارے کام ہوں گے وہ سپریم کورٹ کے اس کے جو فیصلہ ہوگا اس کے ساتھ مشروط ہوں گے، جو بھی حتمی فیصلہ ہوگا. تو ٹھیک. ہمیں یہ امید کرنی چاہیے کہ عدلیہ جو ہے کہ وہ اس معاملے میں بڑا ذمہ دارانہ اور اہم کردار ادا کرے گی، جس کو پھر تمام سیاسی فریقین کو بھی اس کو قبول کرنا چاہیے. ٹھیک. جاوید صاحب گفتگو تاں ॿुधी जीअं ख़ालिद साहब ॻाल्हि कई, ताज साहब ॻाल्हि कई, ख़ालिद साहब इहा ॻाल्हि कई त अपोज़िशन खे वञणु घुरिजे. हा, जेकॾहिं हुकूमत उन्हनि खे इनवाइट कयो या मिसअंडरस्टैंडिंग कुझु थी वियूं या मैच्योर उहे शयूं उन एट अ टाइम न थी सघियूं, पर बहरहाल अपोज़िशन खे वञणु घुरिजे, हिकिड़ो या ॿ नुमाइंदो उन्हनि जो हली वञे. अपोज़िशन खे वञणु घुरिजे या न? अपोज़िशन शुरू खां ई चए पई त इहा हिकिड़ी साज़िश जो जेको हवालो आहे या इहो जेको बग़ावत जूं ॻाल्हियूं आहिनि वज़ीर आज़म पारां इमरान ख़ान पारां कूड़ ॻाल्हाए पियो वञे, या इहो ख़त जेको आहे हक़ीक़तनि ते ॿधल कोन्हे, उन जा फैक्ट ऐं फिगर्स असां केतिरे वक़्त खां मीडिया में ॾिसूं पिया, वाज़े तरह उन ते ॻाल्हायो पियो वञे. त अपोज़िशन जो छा जवाज़ पंहिंजी जाइ ते ठीकु हो त इन ख़त खे हिकिड़ो मसनूई ख़त आहे या इन में वधीक तरमीमूं कयूं वयूं आहिनि, या इन ख़त जो जेको जंहिं तरह सां इन जी तशरीह कई वञे थी एग्ज़ैक्ट उहे ॻाल्हियूं कोन्हनि के? सभिनि तव्हांजो मां सवाल समझी न सघियो, आवाज़ मूं ताईं क्लियर नथो पहुचे तव्हांजो, प्लीज़. जी जावेद साहब, मुंहिंजो सवाल इहो, जीअं ख़ालिद साहब ॻाल्हि कई त अपोज़िशन खे वञणु घुरिजे. हा, जेकॾहिं हुकूमत उन्हनि खे इनवाइट कयो त अचो ऐं ख़त असां तव्हांखे ॾेखारियूं था नेशनल सिक्योरिटी कमेटी में, त अपोज़िशन जे हिकु ॿ मेंबरनि खे वञणु घुरिजे. हा, जॾहिं त अपोज़िशन कीअं वञे? अपोज़िशन त चए पई इहो ख़त जाली आहे या इन ख़त खे जेको जंहिं साज़िश जो हवालो ॾिनो पियो वञे उहो बिल्कुलु कूड़ ते ॿधल आहे. ॾिसो, इन्हनि नुक़्तनि जी त ख़बर न आहे, पर पार्लियामेंट जेका कमेटी आहे नेशनल सिक्योरिटी पार्लियामेंट जी, उहा एजेंडा जेका पार्लियामेंट में सेट हुई उहा नो कॉन्फिडेंस हुई. उन दौरान सरकार तरफ़ां अहिड़ो वॾो जेको आहे सो ख़त जो हवो क्रिएट करे ऐं सॼी सूरत हाल पैदा कई वई, ऐं अपोज़िशन उन वक़्तु जे माइंड सेट में ई त उन्हनि खे इहो हो त हीअ डिट्रैक्ट करण जी कोशिशि ई कनि पिया, ऐं अपोज़िशन कॉन्फिडेंट हुई पंहिंजी हुन में कि इहो ख़त इन जी का बि हिकिड़ो मेमो आहे ऐं का वैल्यू ई कान्हे का, ऐं जहिड़े टाइमिंग्स ते इन ख़त जो इस्तेमालु कयो वियो आहे. त मुंहिंजे ख़्याल में जेको अपोज़िशन जो न वञण जो फ़ैसिलो उहो पॉलिटिकली करेक्ट इन करे हो जो हुकूमत चाहे पई हुनखे ट्रैक करणु इन मामले में. ऐं उन खां सवाइ बिलावल भुट्टो जो जेको स्टांस अॼायो मुंहिंजे ख़्याल में उहो एप्रोप्रिएट आहे. सभ खां वॾी ज़िम्मेवारी हाणे हिन सूरत हाल में
नेशनल सिक्योरिटी जे इदारनि जी थी थिए, छाकाणि जो हिन हुकूमत नेशनल सिक्योरिटी कमेटी जेका मीटिंग आहे उनखे सभ खां वॾो प्रीटेक्स्ट उन जे ऐलानिए खे खणायो आहे, कम्युनिके खे, त नेशनल सिक्योरिटी कमेटी इंडोर्स कयो आहे हुकूमत जे मौक़िफ़ खे त हा मुल्क ख़िलाफ़ का वॾी साज़िश थी रही, त इन में तमामु वॾो इबाम आहे। ऐं अॼु चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जेको नुक़्ता नज़र पंहिंजो बयानु कयो आहे या मुतालबो कयो आहे, जेके सुवाल उथारिया आहिनि उहे ॾाढा पर्टिनेंट आहिनि ऐं उन्हनि जा जवाब अचणु घुरिजनि, छाकाणि त हुकूमत इन रस्ते सां इबाम पैदा कयो आहे त नेशनल सिक्योरिटी कमेटी जेका हाईएस्ट सिक्योरिटी जो फोरम आहे पार्लियामेंट खां पोइ उन इन ते तशवीश जो इज़हार कयो आहे ऐं जेको आहे सो अमेरिका खे जेको आहे फॉरेन ऑफिस तरफ़ां हिकिड़ो जवाब बि मोकिलियो वियो आहे। अॼु बि शाह महमूद कुरैशी जेको साबिक़ फॉरेन मिनिस्टर थी कोर्ट जे अॻियां जेका ॻाल्हि ॿोल कई आहे हुन में चयो त असां नेशनल सिक्योरिटी कमेटी जे लेटर जे बुनियाद ते ई फॉरेन ऑफिस जेको आहे उहो रिस्पॉन्स कयो आहे। त हाणे इहा रिस्पॉन्सिबिलिटी उन्हनि इदारनि जी बि आहे त आया उते डिस्कस छा थियो आहे ऐं जेका वर्डिंग हुकूमत इस्तेमालु कई आहे इन मेमो में जंहिंमें नो कॉन्फिडेंस ऐं हुकूमत खे ताक़िल करण जो ज़िक्र आहे, एग्ज़ैक्ट उहा वर्डिंग आहे न छा आहे। पाकिस्तान जेको कोर्ट्स आहिनि जेके हाईएस्ट फोरम आहिनि जिते ॾेखारे सघे थो इन लेटर खे बंदि लिफ़ाफ़नि में बि कोर्ट में प्रोड्यूस करे सघे थो, उते इहो वञणु घुरिजे। ऐं हुकूमत जेको इहो इन ते जेको ड्रामो खेॾियो आहे उहो तमामु घणो थी वियो। इनफ इज़ इनफ कोर्ट खे गॾोगॾु इन हेयरिंग सां गॾु हुकूमत तरफ़ां उन लेटर जी बि जेका सचाई आहे उनखे बि साबित करण लाइ घुराइणु घुरिजनि आहे उहे सभई मोहरबंद लेटर बि ऐं जेको कम्युनिके जारी थियो आहे उनखे उनजो बि जाइज़ो वठणु घुरिजे आहे त आया हुकूमत जेको सॼो सरकार ॻाइण जो ऐं मुख़ालिफ़ दुर खे गद्दार करार ॾियण जो जेको सॼो थिएटर रचायो आहे उन में केतिरी हक़ीक़त आहे। जेसि ताईं इहे सभु शयूं साम्हूं नथियूं अचनि तेसि ताईं इहो स्टार प्लस जेको हलंदो रहंदो ऐं इल्ज़ाम ऐं सरकार जेके आहे हिकिड़े खां ॿिया फ़ैसिला कंदी रहंदी। ऐं जीअं कोर्ट में इहो डिले थींदो हेयरिंग्स में तीअं तमामु घणा एतिरा क़दम थींदा जेके कोर्ट्स लाइ बि अंडू करणु तमामु घणो ॾुखियो थी वेंदो। ऐं पाकिस्तान जी जेका हिस्ट्री आहे उन में असां ॾिठो आहे त पोइ सभु शयूं बिज़नेस एज़ यूजुअल थी वेंदियूं आहिनि ऐं चयो वेंदो आहे तमामु घणो टाइम गुज़री चुको आहे, हाणे अॻिते ॾिसणु घुरिजे, फ्यूचरिस्टिक थियणु घुरिजे ऐं जेके ग़लतियूं थियूं उहे ग़लतियूं जेके आहिनि हाणे अॻिते हली सुधार कयूं। ऐं ईअं मुल्क में ग़लतियुनि जा हिकु अंबार ऐं हिकिड़ी वॾी डिघी तारीख़ थी वई आहे जंहिंजे करे मुल्क जेको आहे कॾहिं बि सही डेमोक्रेटिक राह ते ऐं फाइनेंशियल राह ते न हली सघे। ठीक, तार साहब गुफ्तगू आपने सुनी, खत के हवाले से बात की जा रही है। जिस तरह बिलावल भुट्टो जरदारी ने यह सवाल किया कि क्या कौमी सलामती कमेटी ने 197 मेंबरान को गद्दार करार दिया, उन्होंने DGI-SPR से कहा इस हवाले से वो वजाहत करें। इसी हवाले से फवाद चौधरी ने कहा कि वो खत की मजीद डिटेल्स सामने नहीं, अगर आप इन्वेस्टिगेशन की बात करते हैं तो फवाद चौधरी ने कहा बेहतर है कि हमें चुप ही रहने दें, इसी में गनीमत है। अगर हमने इस खत को ज्यादा एक्सपोज किया, इसकी सारी चीजें सामने लाएं तो बहुत बड़ा मामला हो जाएगा। मेरे ख्याल से तो चुप रहा करें तो बहुत बेहतर होगा, क्योंकि वो उनके लिए भी बहुत बेहतर होगा। वो बोल बोल के उन्होंने हमारा दिमाग खराब कर दिया, सबका दिमाग खराब कर दिया और इतना कंफ्यूजन जो है उन्हें क्रिएट किया है। अगर किसी एम्बेसडर के खत पे पाकिस्तान की पूरी अपोजिशन को आप गद्दार करार दे सकते हैं तो इस पे सिर्फ हंसा ही जा सकता है और कुछ नहीं किया जा सकता। हम गए नेशनल सिक्योरिटी की मीटिंग में या नहीं गए, कोई जुर्म नहीं था न जाना, हमने कोई जुर्म नहीं किया। हो सकता है ये एक टैक्टिक्स की गलती हो, हिकमत अमली की गलती हो। हमारे दोस्त समझते हैं कि हमें जाना चाहिए था, हमारी भी कुछ वजूहात होंगी जिस वजह से हम नहीं गए, लेकिन ये कि हमने कोई जुर्म नहीं किया। उन्होंने आइन तोड़ा है और आइन तोड़ना बहुत बड़ा जुर्म है। और उस जुर्म अगर आप बार बार आइन तोड़ते रहेंगे और हर बार आइन तोड़ने के बाद कहेंगे साईं अजा अॻिते हलो, साईं को भी गाल न आए बाबा अॻिते हलो, अगर आप ये करते रहेंगे तो फिर आइन बार बार तोड़ा जाता रहेगा। सुप्रीम कोर्ट के सामने ये मामला है और सुप्रीम कोर्ट में जो लॉयर्स हैं हमारे वो यही कह रहे हैं कि आइन शिकनी की गई है। और जो कमेंट्स आ रहे हैं सुप्रीम कोर्ट के मोहतरम जज साहिबान के, उसमें भी इस चीज़ से इत्तेफाक जाहिर किया जा रहा है कि आइन शिकनी हुई है। तो अगर आइन शिकनी हुई है तो फिर कानून के मुताबिक उस पर फैसला किया जाए। तार साहब ये जो और देखिए सभी ने एक चीज़ में और कहूँ
یہ جو آرٹیکل 5 ہے اس کے اندر 2 سب آرٹیکل ہیں. پہلا تو 1 ہے جس کے تحت ہم سب کو پوری قوم کو غدار قرار دیا گیا ہے. دوسرا بس جو ہے اس وہ کی 2 ہے. ایک ہی کلاس پڑھی تھی فواد کے صاحب اندر نے. یہ ہے کہ کانسٹیٹیوشن اور لا کی پابندی کرنا وہ ہر شہری کا فرض ہے. تو کانسٹیٹیوشن اور لا کی اگر پابندی نہیں کی جا رہی اور کانسٹیٹیوشن کو توڑا جا رہا ہے اور قانون شکنی کی جا رہی ہے اور پارلیمنٹ کے نیشنل اسمبلی کے اندر جو ووٹ آف نو کانفیڈنس تھا اس تک کو ختم کر دیا گیا، تو پھر میرے خیال سے ان سے بھی کچھ 2-4 سوالات بنتے ہیں اسی آرٹیکل 5 سب آرٹیکل 2 کے تحت. ٹھیک. طاہر صاحب کیا کہیں گے خط کے حوالے سے جو ڈیٹیلز بلاول بھٹو زرداری نے وضاحت طلب کی ہے، اور آپ کون سے فورم پر آپ چاہیں گے؟ کیونکہ ابھی تو اسپیکر کی رولنگ کے حوالے سے ہیئرنگ ہوگی، جس طرح سے چیف جسٹس صاحب نے کہا کہ پہلا معاملہ یہی ہے، باقی درخواستیں بھی آ چکی ہیں، ظاہر ہے پھر سب کو سن کر فیصلہ دیا جائے گا. کیا اس خط کی انویسٹیگیشن کے حوالے سے متعلقہ فورمز پر آپ لوگ چاہیں گے کہ اس کی مزید ڈیٹیلز جو ہیں وہ سامنے آنی چاہیے؟ جس طرح بلاول بھٹو زرداری نے کہا کہ 7 سے 27 مارچ تک جتنے بھی رابطے ہوئے ہیں ان کی تفصیلات سامنے لائی جائیں تاکہ پتہ چل سکے. کیوں نہیں؟ یہ چپکے سے ہمیں غدار قرار دینے ہیں اور سمجھیں کہ پارلیمنٹ کی اکثریت کو غدار قرار دے دینا، یہ تو بڑی عجیب بات ہے. اور اس پہ تو کوئی یہی کہہ سکتا ہے کہ اگر تمام عوامی نمائندے ہی غدار ہو گئے تو پھر اس مملکت کا خدا حافظ ہے. لیکن یہ کہ مجھے بہت پہلے سائیں رسول بخش پلی جو مرحوم نے یہ کہا تھا کہ تاجدر چالاکی کا زمانہ ختم ہو گیا، جو بھی چالاکی کرے گا وہ اس کا نقصان اٹھائے گا. اور آپ دیکھ رہے ہیں کہ اس چالاکی کا کس طریقے سے نقصان اٹھایا جا رہا ہے اور کس طریقے سے سب لوگ یک آواز ہو کے کہہ رہے ہیں کہ یہ اس بات سے خوف زدہ ہو کے کہ ووٹ آف نو کانفیڈنس جو ہے وہ پاس ہوگا. اس نے یہ تمام چیزیں کی ہیں اور نہ کرتا تو اچھا تھا. ایک گریسفلی اگر ایکسیپٹ کر لیا جاتا ہے ایک بات کو، ٹھیک. خالص آئینی قانونی بات ہے، لیکن ٹھیک. یہ کہ ظاہر ہے وہ سب جانتے ہیں وہ قادر مطلق بن گئے. ہم تو بیچارے غریب آدمی ہیں، ہمارا کیا ہے، ہم پھر سے جیل چلے جائیں گے تو ٹھیک ہے چلے جائیں گے. خالد صاحب کیا کہیں گے یہ ساری صورتحال؟ پنجاب میں تو اس طرح کا معاملہ نہیں تھا، وہاں جس طرح سے گورنر کی تبدیلی کی گئی، پھر سرور صاحب نے جس طرح کی پریس کانفرنس کی، جو باتیں پنجاب کے حوالے سے میڈیا میں آئی، وہاں پہ جس طرح کا بحران پیدا کیا گیا، آپ سمجھ رہے ہیں کہ سارا پری پلان ہے کہ جہاں حکومت کی اپنی رٹ قائم نہیں ہوتی تو پھر وہاں پہ آئینی بحران پیدا کیا جاتا ہے؟ دیکھیں جو پنجاب کا معاملہ ہے نا، اس میں 2 چیزیں ہیں. ایک تو یہ ہے کہ چودھری سرور صاحب کا اپنا بھی جو کنڈکٹ رہا ہے، اگر آپ دیکھیں پہلے ایک جماعت کے ساتھ تھے، ان کے ساتھ ہوتے ہوئے پھر ایک دوسری جماعت کے ساتھ انہوں نے اپنے مراسم بڑھا کے اور معاملات کی، اور پھر ان کے گورنر بنے، پھر دوسری جماعت کے ساتھ ہوتے ہوئے پھر تیسروں کے ساتھ بھی ابھی ان کے معاملات چل رہے تھے. تو میرا خیال ہے وہ انٹرنل جس طرح سے پالیٹکس چل رہی تھی وہ اس کا حصہ تھے، تو شاید پھر انہوں نے مناسب سمجھا کہ اس کو الگ کیا جائے. بہتر تھا کہ گورنر صاحب کے نوٹس میں اگر یہ ساری چیزیں پہلے تھیں تو یہ پرائم منسٹر صاحب کو لکھتے یا کانسٹیٹیوشنل ان کے پاس جو پاورز تھی، رول تھا، وہ رول ادا کرتے. جب ان کے پاس منصب رہا وہ خاموشی سے اس کا حصہ بنے رہے، اور جب ان کو الگ کیا گیا تو پھر انہوں نے پریس کانفرنس کی، تو وہ زیادہ اچھا ہوتا کہ اگر یہ پہلے بات کر لیتے. تو جہاں دوسرا معاملہ بھی اس کا ایک پولیٹیکل اینگل ابھی فیوچرسٹک کے حوالے سے ہے، یہاں پر بھی عدم اعتماد ہے. آپ یہ جو شیخ رشید صاحب کی بڑی وہ معنی خیز گفتگو ہے جو پریس کانفرنس انہوں نے کی، اس میں کہا کہ میں نے تو یہ تجویز دیا کہ قومی اسمبلی کی طرح پنجاب اسمبلی اور خیبر پختونخوا کی بھی اسمبلی بھی تحلیل کر دیں، اور یہ ایک وقت میں پورے ملک میں دوبارہ الیکشن ہونے چاہیے. تو یہ ایک سوچ یہ بھی اس سائڈ کے اوپر یہ ڈیولپ ہو رہی ہے کہ جی کہ یہ ایسا کیا جانا چاہیے کہ قبل از وقت اگر انتخاب ہوتے ہیں تو پھر ہر جگہ ہوں، صرف مرکز میں ہی نہیں ہونے چاہیے بلکہ سب جگہ پہ ہونے چاہیے. سب یہ بھی جگہ کر ہونے. دیں تو بلوچستان والوں کو بھی شاید کنونس کر لیں گے یہ، تو پھر سندھ صرف پی ایس پارٹی ہے وہاں پر، تو وہ ابھی فیصلہ کیا کرتے ہیں وہ ان کی پھر اپنی سوچ ہوگی. تو یہ ان کی جو سوچ ہے وہ یہی ہے کہ پھر سب جگہ اکٹھا الیکشن ہو اور اس کا ایک انوائرمنٹ بنایا جائے. تو یہ میرا خیال ہے کہ اگین میں یہ کہوں گا
ایک اور دوسری بات، میں تاج حیدر صاحب بڑے میرے لیے، میں دل سے بڑی عزت کرتا ہوں ان کی، اور بصد احترام جو ہے کہ ابھی بہت سی جگہوں کے اوپر یہ بات ہو رہی ہے اور پبلکلی بھی یہ ہو رہی ہے. میرا خیال ہے کہ حکومتی سطح کے اوپر بھی بعض لوگ جو ہے کہ جن کے بارے میں تاج صاحب بھی کہہ رہے ہیں کہ وہ نہ ہی بولیں تو زیادہ اچھا ہے، اور یہ ایک سے زیادہ ایسے لوگ ہیں جن کو میرا خیال ہے کہ ذرا خاموش رہنا چاہیے تو زیادہ ہی اچھا ہے. وہ ان کے اپنے لیے بھی، ملک کے لیے، قوم کے لیے بھی زیادہ اچھا ہے. لیکن ابھی یہ ایک سوچ جو ہے کہ جو میں نے جیسے سٹارٹ میں کہا کہ ہمیں یہ جو فتویٰ بازی ہے، چاہے وہ تکفیریت کا ہے، چاہے وہ یہ غداری کا ہے، اس سے ہمیں حتی الامکان کوشش تک اس سے کوسوں دور رہنا چاہیے. ٹھیک ہے. اور ابھی بھی ایون گورنمنٹ کے اندر بہت سے لوگ ایسے ہیں جو یہ بھی سوچ رہے ہیں کہ اس قسم کی گفتگو سے گریز کیا جائے جس سے یہ تاثر جا رہا ہو. اور پارلیمنٹ کے فورم کے اوپر بھی، پبلک فورم کے اوپر بھی یہ بات کی گئی حکومتی حلقوں کی طرف سے کہ جی کہ ممکن ہے کہ جب ہم ڈیموکریٹک ٹریڈیشنز کی بات کر رہے ہوتے ہیں، ہم شاید نہیں جانتے کہ اس کے پیچھے کدھر کیا ڈنڈے مل رہے ہیں، تو اس شاید جانے انجانے میں کر گئے ہوں. میرا خیال ہے کہ ابھی ہمیں اس ساری بحث میں پڑھنے کی بجائے، بات چیت کرنے کی بجائے، سپریم کورٹ میں یہ سارا معاملہ ہے، یہاں پر جو ہے تمام فریقین کو کہنا چاہیے کہ سپریم کورٹ جو ہے وہ ایک سپریم کورٹ کے جج یا چیف جسٹس صاحب جو ہے کہ اس کی سربراہی میں ایک جوڈیشل کمیشن ہو جس کو تمام ان ڈاکومنٹیشن تک ایکسیس ہو، چاہے وہ امبیسڈر کا لیٹر ہے، چاہے وہ اسٹیٹ ڈپارٹمنٹ کے ساتھ میٹنگ کے منٹس ہیں جس میں ہمارے امبیسڈر کے ساتھ جو ہے 2 اور بھی اعلیٰ افسر موجود تھے، چاہے جو ہے کہ نیشنل سیکورٹی کمیٹی کی میٹنگ کے منٹس ہیں اور ڈیسیژنز ہیں. پریس ریلیز تو ایک طرف ہے، وہاں پہ منٹس بھی ہوں گے نا، اس کے ڈیسیژنز بھی ہوں گے کچھ، جی ان سب تک ایکسیس ہو اس کمیشن کو، اور پھر دیکھا جائے کہ کیا واقعی ایسی کوئی بات تھی یا نہیں تھی. اگر کوئی بات تھی اور کہیں کوئی ذمہ داری کا تعین ہوتا ہے، وہ کوئی اگر ایک فرد ہے یا 2 فرد ہیں یا جو بھی ہے، وہ پھر اس کو ایز اکارڈنگلی، ایز پر کانسٹیٹیوشن یا لا جو ہے اس کو دیکھیں. یہ نہیں ہونا چاہیے کہ اچھا جی کہ اپوزیشن میں 170 لوگ ہیں، 80 ہیں یا 90 ہیں، وہ سارے کے سارے یہ سویپنگ سٹیٹمنٹ میرا خیال ہے یہ بڑی خطرناک بات ہوگی. اس کو نہیں ہونا چاہیے. امیڈیٹلی گورنمنٹ کو چاہیے کہ وہ اپنے تمام وزراء کو اور پرائم منسٹر خود بھی جو ہے اس چیز سے گریز کریں، بات کرنے کی کمیشن بنایا جائے، وہ اس کی تمام تحقیقات کرے، دیکھے ایسی کوئی چیز ہے نہیں ہے تو بھی بتائے قوم کو، اگر ہے تو بھی جو ہے کہ اگر قوم کو سمجھتے ہیں کہ نہیں بتانا چاہیے، وہ پھر اس کی ڈسکرپشن ہو، کمیشن کی ہو. اور یہ نہیں ہونا چاہیے کہ جب کمیشن اپنی رپورٹ جو ہے وہ گورنمنٹ کو دے دے اور گورنمنٹ جو ہے کسی شیلف میں کیبنٹ میں سنبھال کے رکھ دے. ماضی میں سارے کے سارے کمیشن کی رپورٹ ایسی ہوئی ہیں. پبلک ٹھیک. یہ کمیشن کی رپورٹ بنائے اور اس کے اوپر، کیونکہ عدالتی کمیشن ہوگا تو وہ اس کے اوپر فیصلہ بھی دے دے. میرا خیال ہے تب جا کے یہ صورتحال ٹھیک ہوگی. ادروائز جو کنسرن تاج حیدر صاحب بار بار شو کر رہے ہیں کہ اکراس دا بورڈ اگر آپ ساری اپوزیشن کو یہ کہیں گے یہ غدار ہیں یا یہ حب الوطنی کے تقاضے پورے نہیں کر رہے یا یہ فارن ایجنٹ بن گئے ہیں یا یہ پاکستانی خود مختاری پر حملے کے اندر ملوث ہیں، تو میرا خیال ہے یہ بدقسمتی ہوگی اور یہ ایسا نہیں ہونا چاہیے. جمہوری روایات ہیں، جمہوری حق ہے جو عدم اعتماد کا ہے، اور اگر کوئی ایسی چیز ہے تو میں ٹھیک. سمجھتا ہوں کہ وہ کمیشن اور کمیشن اس پہ نہ صرف ریکمنڈیشن بلکہ اس کے فیصلے کا اختیار بھی ہونا چاہیے اس کا. صحیح. جاوید صاحب گفتگو تاں بدھی چھا ॾिसो पिया عدالت جو जेको फ़ैसिलो अचे ज़ाहिर आहे हिन वक़्तु आइनी बहरान वारी सूरत हाल आहे. सभ खां पहिरीं जेको आहे सो रूलिंग वारो मामिलो आहे. त जावेद साहब से असांजो राब्तो ख़त्म थियो. ताजर साहब आखिरी सवाल में आपसे मैं चाहूंगी मुख्तसर जवाब दे दें, फिर मुझे न्यूज़ ब्रेक की तरफ जाना पड़ेगा. कोर्ट का जो भी फैसला आएगा, ज़ाहिर मामला कोर्ट में है, जो भी कोर्ट का फैसला आता है आप समझ रहे हैं कि वो अपोजिशन उसको कबूल कर लेगी? कोर्ट के फैसले लेकिन खालिद जमील साहब की जो तजवीज़ है कमीशन बनाने की जी, उस कमीशन को ये इख्तियार होना चाहिए कि अमरीकी हुकूमत के लोगों को बुलाके और उनसे सवालात करें. सदर अमरीका को भी अगर सजा ठीक. देना चाहता है तो सजा दे लें. देखिए ठीक. ये जो हमारी बातचीत होती है डिप्लोमेटिक के अंदर पता नहीं क्या क्या नहीं कहा जाता, और मैं खुद मुझे मौका मिला है इनके अंदर का. बस एक इशारा आपको देना चाहता सही. हूँ कि ठीक. हमें कराची के अंदर अमेरिकन काउंसलेट बंद करनी पड़ गई थी. इस किस्म की बातें हमसे की गई और ये तमाम बातें मतलब जो वज़ीर आज़म गिलानी साहब से बातें हुई हैं उसामा बिन लादेन के सिलसिले में, तमाम चीज़ें हैं. सही. तो अब ये कि किसी अंडर सेक्रेटरी ने
हमारे सफ़ीर मोहतरम को कुछ कहा, और वो सफ़ीर मोहतरम ने, जो कि एक रेगुलर डिस्पैचेस होते हैं, और पता नहीं कहा भी कि नहीं कहा, नहीं कहा। और यकीनन इसकी उसके इन्वेस्टिगेशन ऊपर होनी चाहिए। ताज साहब बहुत शुक्रिया, आपने ट्रांसमिशन में ज्वाइन किया। खालिद साहब आपका बहुत शुक्रिया। जावेद लांगा साहब तव्हांजी बड़ी महिरबानी, तव्हां असांखे ज्वाइन कयो। नाज़रीन, ट्रांसमिशन जे सिलसिले खे जारी रखंदासीं। वक़्तु थियो आहे न्यूज़ ब्रेक जो। हलूं था न्यूज़ स्टूडियो तरफ़। नाज़रीन, ट्रांसमिशन में एक भेरो बीहर भली कार। ट्रांसमिशन के अॻिते वधाईंदासीं। ॻाल्हि कईसीं पे स्पीकर जी रूलिंग जे हवाले सां। सुप्रीम कोर्ट पारां ॿुधणी सुभाणे 12 बजे ताईं मुलतवी कई वई आहे। इमरान ख़ान जो चवणु आहे त हुकूमत किराइण वारा हुकूमत खे बहाल कराइण जूं कोशिशूं करे रहिया आहिनि। जॾहिं त इन हवाले सां बिलावल भुट्टो ज़रदारी जी स्टेटमेंट बि साम्हूं अची चुकी आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु हो त नेशनल सिक्योरिटी कमेटी वाज़े करे त 197 मेंबरनि खे गद्दार करार ॾिनो वियो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त DGISPR इन ॻाल्हि जी वज़ाहत करे इन हवाले सां जेको ख़त लिखियो वियो हो सदर तरफ़ां वज़ीर आज़म इमरान ख़ान ऐं अपोज़िशन लीडर खे, उन ख़त खे बेस बणाए इमरान ख़ान पारां जस्टिस रिटायर्ड गुलज़ार अहमद खे निगरान वज़ीर आज़म तौरु उन जो नालो तजवीज़ कयो वियो आहे। जॾहिं त इन हवाले सां शहबाज शरीफ़ जो चवणु हो त हू आइन जा पासदार आहिनि ऐं आइन टोड़ींदड़नि जे कंहिं बि ख़त जो को बि जवाबु नथा ॾेई सघनि। फवाद चौधरी जो इन हवाले सां चवणु हो त हुननि जी ख़ामोशी खे गनीमत सम्झो वञे। जेकॾहिं हुन सॼी साज़िश खे वाइखो कंदा त पोइ अपोज़िशन कंहिंखे मुंहुं ॾेखारण जे लाइक़ु न रहंदी। इन हवाले सां इमरान ख़ान जो बि चवणु आहे त हू अदालत में जेकॾहिं ख़त जा जेके मिनट्स आहिनि उहे साम्हूं रखंदा त पोइ सूरत हाल अञा वधीक ख़राब थी सघे थी। कोशिशि कंदासीं त प्रोग्राम में शामिल महिमाननि सां इन हवाले सां गुफ़्तगू करे सघूं। जिन महिमाननि असांखे जॉइन कयो आहे इन ट्रांसमिशन में, इस्लामाबाद मां गोहर घांगुर असां सां गॾु आहिनि। तर्ज़ निगार ऐं कानूनी माहिर जावेद काज़ी साहब असांखे जॉइन कयो आहे। तर्ज़ निगार इज़हार सुमरो साहब असां सां गॾु आहिनि ऐं सीनियर सियासी तर्ज़ निगार जामी चांडियो साहब असां सां गॾु आहिनि। तव्हां सभिनी महिमाननि खे भली कार, तव्हां ट्रांसमिशन में जॉइन कयो। गोहर शुरूआत कंदासीं। इस्लामाबाद में अॼु सुप्रीम कोर्ट जी जेका हेयरिंग आहे सुभाणे 12 बजे ताईं मुलतवी थी वई आहे। सॼी सूरत हाल तव्हांजे साम्हूं आहे। छा चओ था, इन वक़्तु मुल्क में आइन जे बहरान वारी सूरत हाल आहे, यकीनन गैर यकीनी वारी सूरत हाल आहे? जी, अॼु सुप्रीम कोर्ट में जेका हेयरिंग थी स्पीकर जी रूलिंग जे हवाले सां, ऐं अॼु अदालत इहो वाज़े कयो त अहम मामिलो आहे ऐं अॼु ई असां फ़ैसिलो ॿुधाईंदासीं। पर पाकिस्तान पीपल्स पार्टी जे वकील फारूक एश नाइक जॾहिं दलील ॾियणु आयो त फारूक एश नाइक पंहिंजे दलीलनि खे एतिरी तवालत ॾिनी ऐं हुन शुरूआती कई त फुल कोर्ट क़ाइमु कई वञे, जंहिं ते चीफ जस्टिस साहब असां ते एतमाद न आहे त पोइ असां उथी था वञूं ऐं बेंच ज़ाहिरा पोइ टुटी वेंदी। जंहिं ते फारूक नाइक चयो त एतमाद असांखे आहे पर फुल कोर्ट असां चाहियूं था। जंहिं ते चीफ जस्टिस चयो त फुल कोर्ट क़ाइमु कंदासीं त ॿिया जेके अदालती मामला आहिनि उहे रुली वेंदा, इन जे करे फुल कोर्ट क़ाइमु नथा करे सघूं। फारूक एश नाइक जॾहिं अदालत इहो चयो त अॼु ई फ़ैसिलो कंदासीं ऐं तव्हां जेको अॼु जी हेयरिंग आहे उन जो बेस जेको आहे उहा रूलिंग आहे। त फारूक एश नाइक पंहिंजे दलीलनि में काफ़ी ड्रैग कई, जंहिंमें हुन शुरूआत खां वठी चयो त असां दरख़्वास्त ॾिनीसीं, दरख़्वास्त लेट कई वई। उन बाद बार बार अदालत इहो चवंदी रही त स्पीकर जेका रूलिंग ॾिनी आहे उन्हनि जे कानूनी तव्हां हवाला ॾियो, जंहिं ते फारूक नाइक कानूनी हवाला त कोन ॾेई सघियो। हुन चयो त मूंखे तयारी लाइ मोहलत ॾिनी वञे। पोइ ज़ाहिर आहे अदालत मजबूर हुई जॾहिं दरख़्वास्त गुज़ारी चवे त मूंखे तयारी जी मोहलत ॾिनी वञे, जंहिं सबबु अॼु जेको आहे उहो फ़ैसिलो न अची सघियो। जॾहिं त बाबर रहमान जो वारो न आयो, पर बाबर रहमान रोस्टम ते अची ॻाल्हाइण जी कोशिशि कई ऐं जंहिं ते अदालत चयो त भई असां पहिरियों उन्हनि खे ॿुधंदासीं, तव्हांजो जेकॾहिं का स्टेटमेंट रिटन में आहे त। पर बाबर रहमान चयो त अपोज़िशन जो ज़ोर हुयो त इलेक्शन कराई वञे, पर हाणे उन्हनि खे असां इहो मौक़ो ॾियूं था ऐं नई इलेक्शन थी ऐं नई इलेक्शन में अचनि। हाणे हुकूमत इहा चाहे थी त नई इलेक्शन तरफ़ सॼी मूव थी वञे, अदालत में इहो मौक़िफ़ पेश कयो वेंदो ऐं बाबर रहमान ॿिनि क़िस्म जी तयारी कई आहे। ऐं फारूक एश नाइक ज़ाहिर सुभाणे बि दलील ॾींदो ऐं उन खां पोइ बाक़ी जेके धुरियूं आहिनि, पॉलिटिकल पार्टीज़ आहिनि, वफ़ाक़ी पाकिस्तान जो मौक़िफ़ ॿुधो वेंदो। जॾहिं त सिंध बार काउंसिल बि अॼु दरख़्वास्त ॾिनी आहे
उहे बि दुर थियण लाइ पहुची विया आहिनि और सिंध बार काउंसिल खे बि ॿुधो वेंदो त हाणे लॻे थो इन केस में थोरी तवालत ईंदी ऐं जीअं आचार्य जे ॾींहुं मोकल जो हुजण जे बावजूदि अदालत पहुती ऐं फौरी नोयत जो ठीकु मामिलो सम्झियो वियो उनजो नोटिस बि वरितो वियो पर अदालत इन मामले खे हिकु हंगामी बुनियादनि ते वरितो पर लॻे थो त हाणे पाकिस्तान पीपल्स पार्टी जे मौक़िफ़ में त इहा ॻाल्हि आहे त इन केस खे तवालत ॾिए पई ऐं इहा ॻाल्हि सम्झ खां ॿाहिरि आहे त आख़िर पाकिस्तान पीपल्स पार्टी इन मामले जे पुठियां कहिड़ी हिकमत अमली आहे जी ठीकु जावेद साहब गुफ़्तगू तव्हां गौहर जी बि ॿुधी छा चवंदो तव्हां जीअं थोरी देरि अॻु में फज़लुर रहमान ॻाल्हि कई त 88 में बलोचिस्तान असेंबली टोड़ी वई ऐं अदालत 24 कलाकनि में हुनखे बहाल कयो आर्टिकल 6 जी ॻाल्हि अचे पई ज़ाहिरान ग़द्दारी जो लफ़्ज़ सभिनी मेंबरनि जे लाइ इस्तेमालु कयो पियो वञे या उन्हनि खे ग़द्दार करार ॾिनो पियो वञे छा चवंदो सभिन जेको आहे सो हिकिड़ी त अॼु की कोर्ट जी कार्रवाई आहे ठीकु आहे न जी उन कोर्ट जी कार्रवाई में हिकिड़ी पॉइंट ते इहा आहे त फुल बेंच ठहणु घुरिजे उनजो जवाज़ इहो ॾिननि त जेको आहे सो हेॾा जेके आहिनि अल्तवा में केसिस पिया आहिनि उहे पोइ कीअं हलंदा हे ॻाल्हि 3 ॾींहंनि जी आहे 4 ॾींहं जी आहे हिन में के फ़ैसिलो थी वञो फुल बेंच ॿुधिया त उन में वधीक उहो अचे हा त माना हिकिड़ी फुल बेंच ॿुधी फ़ैसिलो ॿुधायो 4-5 जज जेके आहिनि से हेॾे होॾे कॉन्स्टिट्यूशनल हेॾे होॾे क्राइसिस खे न ॿुधनि सभई ॿुधनि उनमें जस्टिस काज़ी फ़ाइज़ी साहब हुजे तो बहरहाल उहो हाणे हुनजो पंहिंजो एडमिनिस्ट्रेटिव पावर आहे उनखे कीअं थो वठे पियो असांजो ऑनरेबल चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट पाकिस्तान ॻाल्हि इहा आहे त बेसिकली 2 शयूं हिकिड़ो त इहो चयो थो वञे त ही आर्टिकल 16 गड़बड़ थी आहे ऐं उहा गड़बड़ जेका आहे आर्टिकल 69 चए थो पार्लियामेंट में का बि जेको डिफेक्ट पइजी वञे को हे थी वञे हो थी वञे उहे पार्लियामेंट जा असेंबली जा मामला आहिनि ऐं इहो तव्हां ॾिठो हूंदो त जेका इलेक्शन थी सेनेट वारी हुन में जेका गड़बड़ थी उहा इलेक्शन कमीशन कान कराई उहा जेका असां चैलेंज कई हुई मुंहिंजे ख़्याल में इस्लामाबाद हाई कोर्ट में हुन ते इंटरनल मामला हुन सां कुझु कोन आहे ॻाल्हि इहा आहे त हे जेका रूलिंग आहे उहा रूलिंग जेका आहे उनजे अंदरि छा हो रूलिंग जे अंदरि हिकिड़ी सबवर्जन ऑफ कॉन्स्टिट्यूशन रूलिंग जे कवर जे अंदरि जेको आहे सो इरेगुलरिटी न आहे ही जेको आहे सो अब्यूज़ ऑफ द पावर ऑफ रूलिंग ही जेको आहे सो गोइंग बियॉन्ड द वेरी पावर इनहेरेंटली वेस्टेड विद द स्पीकर जेको चवे थो पियो असां ऑनरेबल जस्टिस मिलंदो वो डिप्टी स्पीकर ही तव्हां हिकिड़ी जेका एविडेंस आहे जेका एविडेंस आहे बि कान का ऐं जे एविडेंस हुजे बि आहे तॾहिं बि हुनजो आर्टिकल 95 ते हिकिड़ी कमीशन वेठी आहे न का ॻाल्हि थी आहे हिकिड़ो मफ़रूज़ हुजे जे बारे में हाणे राया बता चए थो उहो लेटर आहे हुनजी का बि तस्दीक बसदीक कान्हे का उन लेटर खे बहानो बणाए जीअं असांजे ॻोठ में माना कंहिंखे माईअ खे चइबो आहे माना कारी हुनखे मारे छॾिबो या जे ज़ाल खे चयो न त जेको आहे सो तव्हांखे इस्लाम क़बूल आहे त अब्बास साहब क़बूल आहे हा त पोइ माना प्रेसिडेंट मुशर्रफ ईअं चयो इमरान ख़ान हिकिड़ो कू आहे सिविल कू मुंहिंजे ख़्याल में ही कॉन्स्टिट्यूशनल क्वेश्चन बि न आहे और कॉन्स्टिट्यूशनल क्वेश्चन आहे पर हुन खां वधीक ई फिलोसॉफी ऑफ लॉ जो क्वेश्चन आहे छाकाणि त सभिनी कू ईंदा आहिनि भले कॉन्स्टिट्यूशन इजाज़त ॾे न ॾे पर कू ईंदा आहिनि पोइ हुनखे डॉक्ट्रिन ऑफ नेसेसिटीअ ते हुनखे जेको आहे कवर ॾींदी आहे हाणे सुवाल इहो पैदा थिए तव्हां हिननि खे जेको आहे सो जेका साबित ई कान थिए जी जावेद साहब तव्हांजो शायद नेटवर्क जो प्रॉब्लम आहे तव्हां जेके आहे गदार आहियो ऐं गदारनि खे जेको आहे सो वोट ऑफ नो कॉन्फिडेंस ॾियण जो हक़ीन आहे तव्हां त गदार आहियो हलो हाणे गद्दारी में हुननि खे जेको आहे सो कढी छॾियो ऑलरेडी इमरान खान उहो टैप्ड किताब जेको आहे हुन में चई त मूं वरी वरी अॻिनी मोकिले छॾी हुन वरी सरीट में इमरान खान ऐं डॉक्टर अलवी हाणे इन जी पोजीशन पाकिस्तान जे आइन जी कानून जी तारीख़ में कोर्ट लिखे न लिखे कोर्ट तमीज़ मौलवी तमीज़ वारा जेका पटिशन हुई हुनजो छा असरु कयो हुन मौलवी तमीज़ पटिशन खे जेको आहे हाई कोर्ट जेको आहे सो बहाल कयो हुनखे हुन असेंबलीअ खे फेडरेशन में हुते जस्टिस मुनीर ॿियनि जेको आहे हुनजो बेड़ो बढ़ियो डॉक्टर ते
जेको कुझु थियो हुजे। हाणे ॻाल्हि इहा आहे त कोर्ट वटि छा आहे, कोर्ट वटि तमामु नेरो जी परेशान करण तव्हां जेको आहे न ॾिनो ऐं उन में जेके बि इरेगुलरिटियूं आहिनि, पोइ जेको आहे 3 ॾींहं ठीक बेस जावेद साहब बेस तव्हां वटि छा कराइणो नेटवर्क प्रॉब्लम आहे, तव्हांजी आवाज़ जावेद साहब तव्हांजी आवाज़ क्लियर न पई अचे। असां कोशिशि कंदासीं तव्हांजो जेसिताईं इहो नेट जो इशू सही थिए, आवाज़ तव्हांजी क्लियर न पई अचे। जामी साहब मूंसां गॾु आहिनि। जामी साहब गुफ़्तगू तव्हां जावेद साहब जी ॿुधी, गोहर जी ॻाल्हि ॿोल तव्हां ॿुधी, छा चवंदो हिन वक़्तु मुल्क में जेका सियासी सूरत हाल आहे, सभ खां वॾो जेको आइनी बहरान आहे हिन वक़्तु? ॾिसो, सभिनी ॻाल्हि आहे त हक़ीक़त इहा आहे त आइनी बहरान कॾहिं आइन में कंहिं शइ जी गुंजाइश न हुजे त हलनि। मां सम्झां थो त आइनी बहरान खां वधीक हीअ पॉलिटिकल क्राइसिस आहे, छाकाणि त तव्हां ॾिसो त इमरान ख़ान जी हुकूमत जे ख़िलाफ़ नो कॉन्फिडेंस लाइ अपोजिशन जो आइनी हक़ हो त उहा मोशन मूव करे, उहा मोशन टेबल थियो, स्पीकर वटि जमा थियो ऐं ज़ाहिर आहे जॾहिं उहो मोशन जमा थी वञे त उनखां पोइ असेंबली खे मुअत्तिल नथो करे सघिजे, इहा आइनी तक़ाज़ा आहे। हाणे वज़ीर आज़म ऐं उनजी पूरी काबीना या टीम या ख़ुदि सदर पाकिस्तान जेको आइन तरह पाकिस्तान जो कमांडर इन चीफ आहे रियासत जो, उन्हनि सभिनी उन नो कॉन्फिडेंस जी मूव खे टारण जे लाइ गैर आइनी क़दम खया आहिनि। मिसाल तौर डिप्टी स्पीकर जो इहो चवणु त आर्टिकल 5 जे तहत इहो मोशन अनकॉन्स्टिट्यूशनल आहे, त आर्टिकल 5 को मज़ाक जो भोग थोरी आहे। आर्टिकल 5 जी पंहिंजी तक़ाज़ा उहा आहिनि त जेकॾहिं आर्टिकल 5 मुल्क सां वफ़ादारी जो आर्टिकल आहे, आर्टिकल 6 मुल्क सां गदारी जो आर्टिकल आहे। त हाणे हिननि जेको मज़ाक ठाहियो जो आर्टिकल 5 त लागू थिए नथो हिन सॼे मोशन ते, हिन मूव ते, उनजो फर्ज़ी हिकिड़ो मक़रूज़ाती हिकिड़ो बहानो ठाहे हुननि आर्टिकल 6 जी वायलेशन कई आहे आइन जे हवाले जे हवाले सां। त मुंहिंजे ख़्याल में उनखां पोइ वरी तव्हां ॾिसो त डिप्टी स्पीकर हुजे, वज़ीर आज़म हुजे या ख़ुदि सदर पाकिस्तान जेको कमांडर इन चीफ ऑफ रियासत जो, जेको हिन सॼे PTI जी हुकूमत ऐं सदर पाकिस्तान ताईं क़दम कया आहिनि, इहे तमामु ॾिठा वाइठा गैर आइनी क़दम आहिनि, जंहिंजे बारे में मुल्क जो हर मोतबर आइनी माहिर, कानूनी माहिर या करे चुको आहे, ताकि असां निकल ॻाल्हि न आहे त मां इहो क़दम इंतिहाई मक़रूज़ाती हो आर्टिकल 5 खे रेफर करणु, ऐं जेको क़दम उन्हनि खयो आहे उहो आर्टिकल 6 जो इन करे इहो आइन जी मुक़दमे वायलेशन आहे। हाणे सुप्रीम कोर्ट ज़ाहिर आहे त जॾहिं मुल्क में हुकूमत न बची आहे, फ़िलहाल जॾहिं वज़ीर आज़म न आहे, काबीना न आहे, हुकूमत न आहे, ज़ाहिर आहे त अदालत फ़ैसिलो कंदी। त मुंहिंजे ख़्याल में अदालत खे एॾी जोरी में वञण जे बजाए अदालत खे सिंपली 2-3 मामला थियणु खपनि त सभ खां पहिरीं ॻाल्हि त उन ॾींहं ते ग़लति वोटनि जी थियणु खपंदी, इहो अदालत खे निबेरण में घणो टाइम खपे। आर्टिकल 5 लागू थिए थो कोन थो थिए, इन जे निबेरे में, इन खे वाज़े करण में सुप्रीम कोर्ट जी बेंच घणो टाइम खपे। ऐं जेको बाद में हुकूमत डिप्टी स्पीकर ऐं सदर पाकिस्तान कयो आहे, छा उहा कांग्रेस जी वायलेशन हुई ऐं आहे या न, इनखे निबेरे करण में घणो वक़्तु लॻी खपे तव्हांखे। त मुंहिंजे ख़्याल में हीअ जेका हाणे सूरत हाल आहे जंहिंमें रोज़ सिनमायूं पई थियनि, रोज़ ड्रेस पई थिए, इहा हिकिड़े तमामु सादे मामले खे पेचीदा बणाइण जो कमु आहे। हिन वक़्तु जेको मुल्क में वहिव आहे थियो, इहो संगीन सूरत हाल आहे, जंहिंमें अमली तरह आइन खे हुकूमत ऐं उन मुल्क जे सुप्रीम कमांडर इन चीफ जेको सदर आहे उन वायलेट कयो आहे, स्पीकर वायलेट कयो आहे। इन खां वधीक कहिड़ी संगीन सूरत हाल थी। त मुंहिंजे ख़्याल में हीअ जेका हिन वक़्तु जेका PTI जी हुकूमत जेको पैदा कयो आहे, उहो हाणे हिन वक़्तु मोशन जेको अपोजिशन मूव कयो उहो त साॻी मामिलो थी वियो आहे, उहो त यकीनन थियणु खपे। पर पहिरीं त निबेरो करे सुप्रीम कोर्ट त हीअ सॼा क़दम जेके आहिनि डिप्टी स्पीकर जा ऐं उन्हनि खे वज़ीर आज़म जी एडवाइस जा ऐं वज़ीर आज़म जो ख़त लिखणु प्रेसिडेंट खे ऐं प्रेसिडेंट जो वरी नोटिफाई करणु, इहे सभु क़दम गैर आइनी आहिनि। त मुंहिंजे ख़्याल में इन जे निबेरे खां सवाइ हीउ मामिलो अॻिते फिरी कोन सघंदो। ऐं जेकॾहिं इहो फ़ैसिलो सख़्तु अंदाज़ सां ॾिनो पियो त पोइ ज़ाहिर आहे त इन जा पाकिस्तान जी सियासत ते, पाकिस्तान जे ईंदड़ हुकूमतुनि ते, ईंदड़ दौरनि जे हिसाब सां हिकिड़ो बदतरीन मिसाल काइमु थींदो। इन करे सुप्रीम कोर्ट हिन वक़्तु हिकिड़ी नाज़ुक सूरत हाल में आहे, जंहिंखे इहो तकिड़ो निबेरो करणु खपे। 3-4 शइ जो बिल्कुलु सादो, उन ॾींहं ते ॼण त हुननि जो आइनी हक़ हुयो या न, ऐं डिप्टी स्पीकर जो इन अंदाज़ सां, माना छा कोई कोता थिए, छा कंहिंजी त कचहरी आहे,
छा कई दरबार आहे पंहिंजी हिकिड़े पार्लियामेंट में न तव्हां अपोजिशन ॻाल्हाइण जो मौक़ो ॾिनो आहे, न तव्हां हुन राय वरिती आहे, न तव्हां हुनखां पुछियो आहे, तव्हां सर ठीकु। लिखी आहे पनो खणी ऐं तव्हां पार्लियामेंट खे टकर छॾियो बिल्कुलु। त इन करे इहो सॼी सूरत हाल जेका आहे इहा तमामु सही जामी साहब ट्रांसमिशन में असां सां गॾु रहिजो। जेसि ताईं जो ब्लैक एंड वाइट में इहे मामलनि जे बारे में फिटी राय न ईंदी त पोइ तव्हां हिन मुल्क खे अॻे ई मज़ाक बणाए चुका आहियो, वधीक मज़ाक बणाईंदा। ठीक इज़हार सुमरो साहब सां गॾु इज़हार साहब छा चवंदो न सॼी सूरत हाल ते? बहरहाल अपोजिशन वञण इलेक्शन में चाहे पई इहो चवण आहे वज़ीर आज़म जो त हू ॿीहर हुकूमत खे बहाल छो था कराइण चाहिनि, जे हुकूमत खे किराइण जे लाइ हू हुननि नो कॉन्फिडेंस मोशन आंदो ऐं हाणे जॾहिं हुकूमत ख़तम थी चुकी आहे हुनखे बहाल छो था कराइनि, हुननि खे इलेक्शन में वञणो, असां बि इलेक्शन जो ऐलान करे छॾियो आहे। ॾिसो इन ते ॻाल्हाइण खां अॻु में पाण खे इहो ॾिसणो पवंदो त इमरान ख़ान पंहिंजूं जेके ॿ बुनियादी हिकमत अमलियूं आहिनि उन्हनि मां हिकिड़ी हिकमत अमली यानी कि सियासत में मज़हब खे आणणु ऐं उनखे एज़ अ कार्ड प्ले करणु, उहो करे पियो जनरल ज़िया जे रूह खे पियो ख़ुशि करे, ऐं ॿियो हू करे पियो कॉन्स्टिट्यूशन खे मिलाइन या कॉन्स्टिट्यूशन खे रद्द पियो करे या लताड़े पियो, इहो वरी हू परवेज़ मुशर्रफ जे रूह खे पियो ख़ुशि करे। सो ही जेका हिन जी प्रैक्टिस आहे बुनियादी तौर ते न त ही पंहिंजे मिज़ाज में डेमोक्रेट आहे न पॉलिटिकल आहे। हाणे जॾहिं हिकिड़ो माण्हू इन सोच ऐं इन लाइन ते सोचींदो त नेचुरली उहो कंहिं बि कम खे आइन कानून ऐं उसूल मुताबिक़ न कंदो। इन जो सभ खां वॾो मिसाल अॼु तव्हां ॾिसो त जस्टिस रिटायर्ड गुलज़ार खे अञा 2-3 महीना थिया आहिनि रिटायर थिए, आइन में कानून में मौजूदु आहे त सरकारी मुलाज़िम 2 सालनि ताईं रिटायरमेंट खां पोइ को बि उहिदो नथो वठी सघे ऐं उनखे उन्हनि नामज़द कयो आहे। पाण सभिनी खे ख़बर आहे त जस्टिस रिटायर गुलज़ार जा कहिड़ा फ़ैसिला हुआ, कहिड़ी सोच हुई ऐं ख़ासि तौर सिंध जे पर्सपेक्टिव में। सो हिन मां ज़ाहिर आहे त ही हिकिड़ी डिज़ाइंड एजेंडा आहे, ही को ओचितो ऐं अचानक कुझु बि न थियो आहे। हिकिड़े जेको आहे सफ़ीर जी ऑफिशियल कम्युनिकेशन खे ग्राउंड बणाए ऐं हाणे त चवनि था त उन में बि हिननि टेम्परिंग कई आहे। इहो सॼो कुझु करे ही अल्टीमेटली चाहिनि इहो था त सम्झ में ईअं थो अचे त 1 पार्टी 1 मैन शो हुजे ऐं 1 पार्टी सिस्टम हुजे। इन खां वधीक का बि ॿी ॻाल्हि न आहे, छो त पाण जेके ॻाल्हियूं करियूं था न दलील कानून उसूल फलाणी शिक, ही उनखे मञनि ई कोन था, एब्सोल्युटली उनखे एक्सेप्ट करण लाइ तयारु न आहिनि। तव्हां हिन जो अंदाज़ो लॻायो त हिननि जे डिप्टी स्पीकर जेको 50,000 कूड़ा वोट मुबैना तौर ते खणी करे असेंबली में पहुतो ऐं स्टे ते आहे 2 सालनि खां, उन जे फ़ैसिले खां वठी हिननि जे लॉ मिनिस्टर जे फ़ैसिले खां वठी हिननि जे नामज़द कयल हिननि जे चूंडायल सदर जे फ़ैसिलनि ताईं इहे समूरा फ़ैसिला कुझु इन क़िस्म जा आहिनि जेके मुकमिल तौर ते आइन ऐं कानून जी नफ़ी था कनि, पर हुननि खे कंहिं बि टके जी बि परवाह न आहे। छाकाणि त हू सूरत हाल खे इन तरफ़ वठी पिया वञनि त या त इमरान ख़ान खे न रुगो हाणे जेको तव्हां ॻाल्हि कई न इलेक्शन जी, अपोजिशन छो थी मुखालफ़त करे? अपोजिशन इन करे मुखालफ़त थी करे त हिकिड़ो त हिननि इहो जेको इलेक्शनूं मशीनुनि जे ज़रिए करण जी जेका रिथाबंदी कई आहे, उहा तव्हांखे यादि हूंदो त पोएं भेरे बि मशीनुनि ई कमु कयो इमरान जे फेवर में। हिकिड़ी ॻाल्हि ॿी ॻाल्हि इहा आहे त जेके इलेक्टोरल रिफॉर्म्स कुझु रिक्वायर्ड आहिनि इलेक्शन खां पहिरीं, अपोजिशन चाहे थी त उहे बि थियनि। डेफिनेटली उन्हनि में उन्हनि जे पंहिंजा बि इंट्रस्ट आहिनि, जीअं हू चाहिनि था त नवाज़ शरीफ़ जे लाइ या उनजी धीअ जे लाइ बि को रस्तो खोलिजे। सियासी माण्हू ईअं कंदा आहिनि। इहे टई शयूं हुननि जे ज़हन में आहिनि ऐं ख़ुदि पीपल्स पार्टी नथी चाहे त कंहिं बि सूरत में ही फ़िलहाल असेंबलियूं डिज़ोल्व थियनि। पीपल्स पार्टी जी त वरी ख़्वाहिश इहा आहे त 1.5 साल सिंध जी हुकूमत बि उन्हनि जी हलंदी रहे ऐं इहो पूरो सेटअप जीअं जो तीअं हलंदो रहे, फ़र्क़ु अचे मर्कज़ लेवल ते ऐं उते शहबाज शरीफ़ खे हू गॾियल हुकूमत में या इंडिपेंडेंटली उन सां गॾु हलंदा। सो डेफिनेटली हिननि खे सूट नथी करे इलेक्शन हींअर फौरी तौर ते अपोजिशन खे। पर उन में जेको बुनियादी नुक़्तो आहे न, उहो नुक़्तो कहिड़ो आहे? जेका इमरान ख़ान जी तकड़ आहे, इन मां ज़ाहिर आहे त हुननि वटि हिकिड़ी पंहिंजी डिज़ाइन आहे, पंहिंजो हिकिड़ो आइडिया आहे, पंहिंजो हिकिड़ो प्लान आहे ऐं हू तकिड़ो तकिड़ो हुन ते इम्प्लीमेंट करणु चाहिनि था। हाणे डिस्कस इहा बि थिए पई त जेकॾहिं तकिड़ो फ़ैसिलो नथो अचे हिन सॼी सूरत हाल में अदलिया जो, त पोइ जेकॾहिं बाद में फ़ैसिलो आयो बि, तव्हांखे यादि हूंदो त हिकिड़े केस में मोहम्मद ख़ान जुड़ेजे जी हुकूमत अदालत बहाल कई हुई, पर इन दौरान इलेक्शनूं थी चुकियूं, तंहिंजे करे मोहम्मद ख़ान जुड़ेजो प्रैक्टिकली एज़ वज़ीर आज़म बहाल न थी सघियो। सो इहो बि मामिलो आहे। अपोजिशन खे फ़िलहाल हिन सॼी ॻाल्हि में हिन वक़्त ताईं उहा अदलिया जो इंतज़ारु पिया कनि, पर हिन सॼी मामले में जेको अॼु लाहौर में हिननि कयो आहे, हिकिड़े होटल जो घेराव, उते 200 असेंबली मेंबर हुआ
ऐं अहिड़े ई तरीक़े सां माशाल्लाह वज़ीर आज़म जेको हाणे अलाए कहिड़ो वज़ीर आज़म आहे, निगरान आहे अलाए नान निगरान आहे, बहरहाल जेको बि वज़ीर आज़म आहे सरकारी वसीला बि यूज़ पियो करे, फवाद चौधरी बि सरकारी गाॾी में चढ़ियो पियो हले जॾहिं त उहो वज़ीर न रहियो आहे। बहरहाल इहे सभु इन सूरत हाल में अॼु इशा खां पोइ इमरान ख़ान बि डी चौक ते को धरणो वञी रहियो आहे, उनजो बि को टारगेट हूंदो। इन सॼी सूरत हाल में अल्टीमेटली हाणे तव्हां इहा ॻाल्हि रुगो ज़हन में रखिजो त सुभाणे जेको बि अदलिया जो फ़ैसिलो अचे थो, फर्ज़ करियो छाकाणि त फ़ैसिलो या हिन पासे ईंदो या हुन पासे ईंदो, बिल्कुलु, जेकॾहिं definitely. इहो फ़ैसिलो अपोज़िशन खे सूट नथो करे त पोइ उन सूरत में कहिड़ी सिचुएशन बीहंदी, छाकाणि त पोइ उन सूरत में अपोज़िशन असेंबलियुनि मां बि मायूस थी वई ऐं जेकॾहिं अदलिया मां बि मायूसी थी वञे त पोइ त इहो मुक़ाबिलो थींदो रोडनि ते, ऐं रोडनि ते मुक़ाबले जो ॿियो मतिलबु इहो आहे त मुल्क में अनारकी, मुल्क खे अनारकी ॾांहुं धिकिजे। मईशत जो आउं रुगो हिकिड़ो मिंट तव्हांजो वठंदुसि, मईशत जी, जो please. ज़िक्र करणु ज़रूरी आहे। स्टॉक एक्सचेंज जो बुरो हाल थियो आहे अॼु, तव्हांजे साम्हूं आहे। बॉन्ड्स जेके पाकिस्तान जा इंटरनेशनली ट्रेड में कमु ईंदा आहिनि उन में 5% लाथ आई आहे, डॉलर वञी बीठो आहे, तव्हां ॾिसो पिया त इहो चवनि था त 90 ताईं वञी पहुची सघे थो। इन खां अलावा IMF जा पैसा अञा न पहुता आहिनि। हिन सूरत हाल में जॾहिं तव्हां अमेरिका खे असेंबली में वेही मुर्दाबाद मुर्दाबाद कंदो त पोइ उहे पैसा बि रुकिजी सघनि था। यकीनन उन जा अॻियां नतीजा अवाम खे ॾिसणा पवंदा। FATF जो बि मामलो अञा विच में लटकियल आहे। सो ही सॼा मामला मईशत जा मामला मां सम्झां थो त बि अहम नुक़्तो आहे इहो, ऐं उन जे ई बुनियाद ते मुस्तक़बिल जा फ़ैसिला थींदा। जी ठीकु, जावेद साहब छा चवंदो, अदालत जो फ़ैसिलो इन सॼे मामले में तमामु घणो मैटर रखे थो। कुझु जेके रिमार्क्स आया जीअं जस्टिस मुनीब जो चवणो त स्पीकर जी गैर मौजूदगी में डिप्टी स्पीकर इजलास हलाए सघे थो, इन तरह जी रूलिंग नथो ॾेई सघे। अदालत जो फ़ैसिलो केतिरो मैटर करे थो, छो त हिन वक़्तु जेका मुल्क में आइन जे बहिरान वारी सूरत हाल आहे, सभिनी जूं नज़रूं अदालती फ़ैसिले ते आहिनि। स्पीकर जो जेके पावर्स आहिनि ऐं स्पीकर रूलिंग ॾेई सघे थो, उहा रूलिंग उहो कोन थो ॾेई सघे पियो। इहे सभु जेके आहिनि हिकिड़ियूं जेके अंदरि जेके आहिनि पार्लियामेंट जा असेंबली जे अंदरि जेके आर्टिकल 69 थो ॾे, तव्हांखे ॾिसणो आहे आर्टिकल 69 जे ज़िम्मे में अचनि थी असांजी ज्यूरिडिक्शन हिकिड़ो नॉर्मल पावर आहे, उन पावर जी आड़ में जेको आहे हिननि जेको आहे सो वॾो धमाको करे छॾियो ऐं हणी आईने जूं थजियूं उॾाए छॾियूं। जीअं जेको आहे सो हिकिड़ी 111 ब्रिगेड अची जेको आहे सो टेक ओवर कंदी आहे, हिननि टेक ओवर कयो। हिकिड़ी सिंपल मेजोरिटी जेका असां साबित थी वई 197 199 वोट जेके आहे हुननि वटि हुआ, उन्हनि खां पोइ उन्हनि कार्रवाई बि करे ॾेखारे, वोट ॾेखारे बि छॾिया, असेंबली ऑल माना गवर्नमेंट जेका आहे फॉर ऑल लॉजिकल रीजन्स टू मस्टर योर सिंपल मेजोरिटी यू हैव शोन इट, तव्हीं माना हुनखे खणी वियो। हुननि हुनखे मञण खां इनकार करे छॾियो, बुलडोज़ करे जेको आहे हिकिड़ी अनकॉन्स्टिट्यूशनल स्ट्रक्चर डेवलप थी वई। हाणे सुप्रीम कोर्ट छा कंदी? सुप्रीम कोर्ट खे जेको आहे सो रुगो इहो ॾिसणो आहे त ही जेको वोट ऑफ नो कॉन्फिडेंस आहे उन जी इम्प्लीमेंटेशन थियणु घुरिजे। ही जेका बि कार्रवाई थी आहे उहा वाइड एब एनिशो आहे, जेका उन खां पोइ जेके कार्रवाई थियूं आहिनि, सदर जो खिताब, उन खां पोइ 58(1) तहत जेको आहे आर्टिकल 58(1) तहत जेको आहे प्रेसिडेंट खे समरी ऐं प्रेसिडेंट जो ॿ टे नोटिफिकेशंस, ठीकु आहे न। ठीकु, जावेद साहब तव्हांजो आवाज़ बिल्कुलु क्लियर न पियो अचे, आई थिंक नेटवर्क इशू आहे तव्हां वटि। जी जामी साहब, तव्हांजी छा राय आहे? अदालती फ़ैसिलो इन सॼे मामले ते तमामु घणो मैटर करे थो। जी जी गोहर, छा चवंदो इन सॼी सूरत हाल ते? अदालत जो जेको फ़ैसिलो आहे तमामु घणी अहमियत रखे थो। जी गोहर जी बिल्कुलु, सभिनि हाणे ज़ाहिर आहे अल्टीमेटली जेको मामिलो आहे उहो अदालत में ई वियो हलियो आहे, ऐं जंहिं तरीक़े सां हुकूमत कार्ड खेॾिया, जंहिं तरीक़े सां हुकूमत एक्ट कयो आहे, उन मां त ज़ाहिर आहे ईअं लॻो त हुकूमत का बि विच वारी हरकत कई। जी जी जावेद साहब, जी गोहर कंटिन्यू कजो प्लीज। ठीकु आहे, जावेद साहब खे मुंहिंजो ख़्याल आहे त तव्हां फ़ोन ते वठो। हाँ, कोशिश कयूं था। जी गोहर
मां इहो पियो चयो त हाणे ज़ाहिर आहे हुकूमत जीअं एक्ट कयो आहे उहो त इंतिहाई न सिर्फ़ु गैर क़ानूनी ऐं गैर आइनी आहे पर गैर इख़लाक़ी बि आहे ऐं पार्लियामेंट जी जेका प्रैक्टिस आहे उन जे बि ख़िलाफ़ आहे। हाणे फ़ैसिलो अल्टीमेटली अदालत खे ई करिणो आहे ऐं अदालत जंहिं अंदाज़ में इन मामले खे टेकअप कयो वियो आहे ऐं जीअं मोकल वारे ॾींहुं अची अदालत आया ऐं ॿुधो ऐं उन्हनि चयो त असां हिन मामले खे सॼी अहमियत ॾियूं था ऐं अॼु जॾहिं हेयरिंग शुरू थी त चीफ जस्टिस चयो त असां सिर्फ़ु अॼु स्पीकर जे रूलिंग ते फोकस कंदासीं छो त बाबर रहमान आयो ज़ाहिर बाबर रहमान त इहो चयो विया त इन केस में जेको आहे सदारती रेफरेंस खे बि डिस्कस कयो वञे या इन खां अॻु सुप्रीम कोर्ट बार जूं जेके दरख़्वास्तूं आहिनि उनखे बि डिस्कस कयो वञे पर ज़ाहिर आहे बाबर रहमान इन्हनि खे लिंगरान करण जी कोशिशि कंदो पर इहो अदालत इन में दिलचस्पी ॾेखारी त असां सिर्फ़ु स्पीकर जी जेका रूलिंग आहे उन ते फोकस कंदासूं। त हाणे इन मां इहो लॻे थो त अदालत इन मामले खे या जंहिं तरीक़े सां पार्लियामेंट में कारोबार हलियो पए जंहिं तरीक़े सां हुकूमती फ़ैसिला हुआ या स्पीकर जो जेको फ़ैसिलो हो इन सां अदालत इनखे इंतिहाई संजीदा वरितो आहे। हाणे अदालत जे ई ज़ाहिर आहे बाल उनजे कोर्ट में आहे अदालत जे फ़ैसिलो जेसि ताईं ईंदो तेसि ताईं सॼो मामिलो ई सॉर्ट आउट थी सघे थो। हाणे डिपेंड करे थो हाणे जेके वकील पॉलिटिकल पार्टीज़ जा पेश थियनि था त उहो इन मामले खे केतिरो जल्द उकलाइण जी कोशिशि कनि पिया। ठीकु, वॾी महिरबानी तव्हां सभिनी महिमाननि जी तव्हां हिन लाइव ट्रांसमिशन में असांखे जॉइन कयो। नाज़रीन ट्रांसमिशन जे सिलसिले खे जारी रखंदासीं। वक़्तु आहे न्यूज़ ब्रेक जो। हलूं था न्यूज़ स्टूडियो तरफ़।